गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम्, श्री गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, सुस्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। बोलो श्री सद्गुरुदेव भगवान की जय। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामा तूं है वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जट्टी आं पंजाब दी, तेरी करतूतां जाणदी। जट्टी आं पंजाब। बड़े भाव से मस्ती में गाएं। जट्टी आं पंजाब दी, तेरी करतूतां जाणदी। जट्टी आं पंजाब दी, मैं तेरी गल्लां जाणदी। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामा तूं है वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। श्री राधे, हरि बोल। ए जट्टां दी परीत श्यामा हुंदी बड़ी डाढी ऐ। जट्टां दी परीत श्यामा हुंदी बड़ी डाढी ऐ। ए तन्ने दा तूं साग ढोडा रोटी आपे खादी ऐ। तन्ने दा तूं साग ढोडा रोटी आपे खादी ऐ। ए तन्ने दा तूं साग ढोडा रोटी आपे खादी ऐ। तन्ने दा तूं साग ढोडा रोटी आपे खादी ऐ। अज्ज मेरे घर मक्खन चुरा के दिखा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। मेरे घर मक्खन चुरा के दिखा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। ए जट्टी आं पंजाब दी, तेरी करतूतां जाणदी। जट्टी आं पंजाब दी, तेरी करतूतां जाणदी। मैं जट्टी आं पंजाब दी, मैं तेरियां गल्लां जाणदी। जट्टी आं पंजाब दी, मैं तेरियां गल्लां जाणदी। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामा तूं है वृंदावन। बड़े भाव से दोनों हाथ उठाकर श्री राधे, हरि बोल। चोरी चोरी श्यामा तुसी यमुना ते जांदे ओ। चोरी चोरी श्यामा तुसी यमुना ते जांदे ओ। यमुना ते जांदे ओ, ते रासां रचांदे ओ। यमुना ते जांदे ओ जी, रासां रचांदे ओ। यमुना ते जांदे ओ, ते रासां रचांदे ओ। यमुना ते जांदे ओ जी, रासां रचांदे ओ। अज्ज मेरे नाल भंगड़ा पा के दिखा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। मेरे नाल भंगड़ा पा के दिखा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामा। तू है वृंदावन। हरि बोल श्री राधे। हरि बोल। तेरे बाझों श्यामा साडा लगदा ना जी वे। तेरे बाझों श्यामा साडा लगदा ना जी वे। ओ जित्थे जाके बह गया ए, उत्थे तेरा की वे। जित्थे जाके बह गया ए, उत्थे साडा की वे। ओ जित्थे जाके बह गया ए, उत्थे तेरा की वे। जित्थे जाके बह गया ए, उठा के दोनों हाथ। मैं हां दीवानी तेरे नाम दी, मैं भी जट्टी आं पंजाब दी। मैं हां दीवानी तेरे नाम, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जट्टी आं पंजाब दी, तेरी करतूतां जानदी। जट्टी आं पंजाब दी, तेरी करतूतां जानदी। जट्टी आं पंजाब दी, मैं तेरियां गल्लां जानदी। जट्टी आं पंजाब दी, मैं तेरियां गल्लां जानदी। जे श्यामा तू वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। श्यामा तू है वृंदावन दा, मैं भी जट्टी हरि बोल। जट्टी आं पंजाब दी, तेरी करतूतां जानदी। जट्टी आं पंजाब दी, तेरी करतूतां जानदी। तेरी करतूतां जानदी, मैं तेरियां गल्लां जानदी। जट्टी आं पंजाब दी, मैं तेरियां गल्लां जानदी। जे श्यामा तू वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामा तू वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब। बोलो बाल कृष्ण लाल की जय। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरु पदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकाराय नमः। ॐ केशवाय शिवाय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसंतपालेभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। श्रीमद्भागवत महापुराण की जय। दाता रामराधे महाराज की जय। महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। कभी फुर्सत हो तो जगदम्बे, निर्धन के घर भी आ जाना, जो रूखा सूखा दिया हमें माँ उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे, निर्धन के घर भी आ जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे, निर्धन के घर भी आ जाना। जय हो। आओ सारे उस प्हाड़ें आह्ली मां गी याद करचै, जेह्दे चरणें च अस सारे रौह्ने आं। उ'ऐ साढ़े दी, सारें दी रक्षा करा दी ऐ भाई। नेईं ते जिड्डे जिड्डे बंब आवा दे ना, पूरा पूरा पिंड इक इक बंब तबाह करी ओड़दा। पर एह् प्हाड़ें आह्ली रक्षा करा दी ऐ वैष्णो देवी। आओ उसी याद करो। नेईं ते जिड्डे जिड्डे बंब भेजा दे ना, ओह् इक इक पिंड पूरा तबाह करने आह्ले भेजा दे। पर दिक्खो मां कैसी रक्षा करा दी ऐ। सारे सद्दो उस मां गी, साढ़ी रक्षा कर मां। जिस घर के दिए में तेल नहीं, वहाँ जोत जलाऊं मैं कैसे? जिस घर के दिए में तेल नहीं, वहाँ जोत जलाऊं मैं कैसे? मेरा खुद ही बिछौना धरती पर, तेरी चौकी सजाऊं मैं कैसे? ओ मेरा खुद ही धरती पर। ओ तेरी चौकी सजाऊं मैं कैसे? जहाँ मैं बैठा वहाँ बैठ के माँ बच्चों का दिल बहला जाना। जहाँ मैं बैठा वहाँ बैठ के माँ बच्चों का दिल बहला जाना। जो रूखा सुखा दिया हमें माँ उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। मिट्ठी मिट्ठी ताड़ी मारनी। जय हो। ना छतर चढ़ा सका सोने का, ना चुनरी घर में तारों जड़े। ना छतर चढ़ा सका सोने का, ना चुनरी घर पे तारों जड़े। ना पेड़े पर की मेवा है माँ, बस श्रद्धा नैन बिछाए खड़े। ना पेड़े पर की मेवा है माँ, बस श्रद्धा नैन बिछाए खड़े। इस श्रद्धा की रख लो लाज है माँ, मेरी अर्जी को ना ठुकरा जाना। इस श्रद्धा की रख लो लाज है माँ, मेरी अर्जी को ना ठुकरा जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। जय हो। हरि बोल श्री राधे। हरि बोल। जय हो। तू भाग जगाने वाली है माँ, और मैं तकदीर का मारा हूँ। तू भाग जगाने वाली है माँ, और मैं तकदीर का मारा हूँ। हे दाती, संभालो भिखारी को, आकर तेरी आंख का तारा हूँ। हे दाती, संभालो भिखारी को, आखन तेरियां कतारां। मैं दोष है तू निर्दोष है माँ, मेरे दोषों को तू ना जाना। मैं दोष है तू निर्दोष है माँ, मेरे दोषों को तू भुला जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। जय हो। जोर से बोलो जय माता दी। सारे बोलो जय माता दी। प्रेम से बोलो जय माता दी। माँ शेर सवारी। जय माता दी। माँ शेर सवारी। जय माता दी। माँ लगे प्यारी। जय माता दी। माँ सबसे न्यारी। जय माता दी। माँ जोतां वाली। जय माता दी। माँ लाटां वाली। जय माता दी। माँ चिंतपूर्णी। जय माता दी। माँ चिंतपूर्णी। जय माता दी। माँ ज्वाला देवी। जय माता दी। ज्वाला देवी। जय माता दी। मंगला देवी। जय माता दी। बाला सुंदरी। जय माता दी। नैना देवी। जय माता दी। माँ चंडी देवी। जय माता दी। बावे आह्ली देवी। जय माता दी। बराला देवी। जय माता दी। माँ वैष्णो देवी। जय माता दी। माँ शेर सवारी। जय माता दी। माँ शेर सवारी। जय माता दी। माँ लगे प्यारी। जय माता दी। माँ सबसे न्यारी। जय माता दी। माँ भक्तों को तारे। जय माता दी। माँ दुष्टों को मारे। जय माता दी। माँ भक्तों को तारे। जय माता दी। माँ दुष्टों को मारे। जय माता दी। माँ शेर पे बैठी। जय माता दी। शेर पे बैठी। जय माता दी। शेर सवारी। जय माता दी। लगे प्यारी। जय माता दी। सबसे न्यारी। जय माता दी। जोतां वाली। जय माता दी। चिंतपूर्णी। जय माता दी। शेर सवारी। जय माता दी। लगे प्यारी। जय माता दी। सबसे न्यारी। जय माता दी। जोतां वाली। जय माता दी। चिंतपूर्णी। जय माता दी। हंसा देवी। जय माता दी। नैना देवी। जय माता दी। बावे आह्ली देवी। जय माता दी। चंडी देवी। जय माता दी। वैष्णो देवी। जय माता दी। जयकारा शेरां वाली दा। बोल सच्चे दरबार की जय। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा, छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। ओए छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। जय हो। श्री राम। हरि बोल। ताड़ी मार के सारे। जय हो। जय हो। जय हो, हरि बोल। बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। ओ मावां भैणां वीर प्यारे जिन्हां खादा प्रसाद नी। ओ मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। ओ झूठे दे पैसे दे के जान वालेआ, वे चेता आंदा जद तेरा। झूठे दिलासे दे के जान वालेआ, वे चेता आंदा जदों तेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। हरि बोल। पुछदे न गीता भगवत जी दे बरके। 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 कित्थे गया बोरी वाला पालकी ते चढ़ के। कित्थे गया बोरी वाला पालकी ते चढ़ के। कित्थे गया हारां वाला पालकी ते चढ़ के। कित्थे गया हारां वाला पालकी ते चढ़ के। ओ झूठे दिलासे दे के जान वालेआ, वे चेता आंदा जद तेरा। झूठे दिलासे दे के जान वालेआ, वे चेता आंदा जदों तेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जद मेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों तेरा। ओ भगवत कथा सुनान वालेआ, वे चेता आंदा जद तेरा। भगवत कथा सुनान वादियां विच तां औंदा जदों तेरा। ओ छम छम अखियां तों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ छम छम अखियां तों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। भगतें दियां बी लीलां बड़ियां न्यारियां। धन्ना जट्ट हे ते ओह्दे घर साधुएं दी जमात आई। पिता ने आखेआ, "खबरदार जे तूं संतें गी घर बाड़ेआ, सारी दिन तूं सत्संगें च रौह्ना, सारी दिन संत घेरी घेरियै घर लेई आन्ना होन्ना, कम्म काज तूं कोई करदा निं। ते खबरदार संतें गी घर बुलाया ते में तेरी बी बेइज्जती करङ ते संतें दी बी बेइज्जती करङ।" एह् कौन आखा दा? धन्ने दा पिता। सारे लोकें कनक बीजी ओड़ी ते तेरी पैली खेड़ी पेई। जा पैह्ले कनक राही आ ते रोज सत्संग, रोज भंडारा। एह् बी इक चस्का होंदा महाराज, इक स्वाद। एह् जेह्ड़ा सत्संग ना, इक स्वाद और इक ठरक बनी जंदा बंदे दा। धन्ने गी उसदे पिता ने चार बोरियां कनका दा बीऽ रेह्ड़ी पर लत्तियै ते आखेआ, "जा राही आ।" दिक्खेओ भगत कि'यै जेह् होंदे। धन्ना कनक बीजन जा दा, कनक राह्न जा दा, ते प्यो ने आखे दा, "खबरदार संतें गी बुलाया, में तेरी बी बेइज्जती करङ ते संतें दी बी बेइज्जती करङ।" ते जा दा हा कनक राह्न, रेह्ड़े उप्पर लद्दे दे चार तोड़े कनका दे, रस्ते विच इक साधुएं दी जमात आई। ओह् साधु निं आए, भगवान गै साधु बनी आए। धन्नेआ रेह्ड़ी उप्परा उतरेआ ते उ'नें संतें गी दंडवत प्रणाम कीती। संतें आशीर्वाद दित्ता। धन्ना आखन लगा, "महाराज जी, तुस कुत्थै जा दे ते कुत्थूं आए?" ते उस्सै दिन पिता ने आखे दा हा, "खबरदार संतें गी घर बुलाया।" संत आखा दे, "अस कांशी दा आए आं ते अमरनाथ जा दे आं। सानू पता लग्गा कि इस ग्रां विच कोई भगत रौंह्दा भगवान दा, ते भगतें गी भगतें दी खबर होंदी ऐ।" जि'यां जुआरी जुआरी तुप्पी लैंदा ना, शराबी शराबी तुप्पी लैंदा, इ'यां भगत बी भगत तुप्पी लैंदे। सुनेओ गल्ल, आखन लगे, "सुनेआ असें इस ग्रां विच कोई भगत रौंह्दा ऐ, असें सोचेआ चलो अज्जा दा डंग ओह्दे कोल खन्ने आं।" धन्ना आखन लगा, "उस भगता दा नांऽ केह् ऐ?" आखन लगे, "धन्ना भगत आखदे न उसी।" आखन लगा, "महाराज, फिर ओह् मियें दास आं, दस्सो केह् सेवा करां?" आखन लगे, "सेवा केह् करनी, अज्जा दा डंग बना, अज्जा दा लंगर असें तेरे कोल खाना।" हून 20-25 साल प्यो ने आखे दा, "खबरदार, संतें गी घर बड़न दित्ता।" धन्ने ने सोचेआ, इक पासे संतें दी सेवा ऐ, ते संत सेवा कुसा भागें आह्ले गी लभदी ऐ, संत सेवा कुसा कर्मे आह्ले गी लभदी ऐ। महाराज जी, भगवान आखदे, "जिसी में अपना बनाना ना, पैह्ले उसी में संत सेवा दिन्ना।" भिल्लनी गी राम ने अपना बनाया ते पैह्ले संतें दी गै सेवा लब्भी उसी। मीरा बी संतें दे गै जूठे बर्तन साफ कीते। प्रथम भगति संतन कर संगा। पैह्ली सीढ़ी गै संतें दा संग। तो धन्ने कोल बी कोई आखन लगा, "महाराज जी," धन्ने ने सोचेआ, "जे साधु घर लेना ते प्यो अग्गें बिगड़े दा ऐ, उन्न इंदी बेचारे दी बेइज्जती करी ओड़नी, मेरी बी करी ओड़नी।" धन्ना आखदा, "महाराज जी, साधु संत घरा कोलू बाहर गै खरे रौंह्दे, तुस एह् बागा च डेरा लाओ, जि'यां एह् पल्ले इत्थै बस्सी बाग ऐ, तुस बागा च डेरा लाओ ते में थुआढ़े लेई कोई खाने पीने दा बंदोबस्त करां।" संत आखन लगे, "ठीक ऐ, घरा कोलू अस इत्थै बाहर खरे आं।" संत स्नान करन लगी पे। धन्ने ने ओह् चार बोरियां कनका दा बीऽ बेचेआ ते ओह्दा राशन पुआइयै लेई आए। भगवान आखदा, "तू मेरे लेई लटो ते में तेरे लेई लटोई जां।" नारायण। धन्ने ने कनका दा बीऽ बेचेआ ते संतें दा लंगर लाई ओड़ेआ, संतें दा भंडारा लाई ओड़ेआ। महाराज जी, संत जोड़न नहीं आए दा होंदा। संत कदें नहीं जोड़दे। जेह्ड़ा जोड़ी ओह् सोड़ी ऐ, जेह्ड़ा देई ओह् लेई। संतें दा भंडारा लाई ओड़ेआ, संतें गी राजमा, चौल, खीर, पनीर, पूड़ी सब कुछ खलाया। हून सोचा दा संत ते गे टुरी, ते सोचा दा हून घर कि'यां बड़ां? पिता ने आखे दा कनक राही आ ते में ते कनक बेची ओड़ी ऐ। संतें गी भंडारा कराई ओड़ेआ। धन्ने जट्टा ने केह् कीता सुनेओ, दिक्खो भगत कि'यै ले होंदे। धन्ने जट्टा ने बंसी आह्ले उप्पर छोड़ी ओड़ी, रेता दे चार तोड़े भरे ते खेतरा बिच खलारी आया। पैली बी नहीं बाही, रेता दे तोड़े खलारी आया खेतरा च। पे आंढी गुआंढी जिमींदार आखन, "धन्ना कनक राह् दा।" ओह् बीऽ साधुएं गी खलाई ओड़ेआ, रेत खेतरा च बीजी आया, खलारी आया। राम राम करदे रेत खलारी ते घर आई गेआ। पिता ने आखेआ, "सना, धन्नेआ राही आया कनक?" आखला, "पिता जी, राही आया ते खलारी आए दा हा रेत।" थोड़े दिन होए ते महाराज जी, जिनें लोकें पैह्ले कनक राही दी होंदी, तीला तीला ते धन्ने दी कनका दा बुत्थ चढ़े, रेता दी कनक बनी गेई महाराज, रेता दी कनक बनी गेई। केह् नहीं करी सकदा मुरली आह्ला महाराज? रेत दी कनक होई, कनका दा बुत्थ चढ़े दा। आंढी गुआंढी जिमींदार धन्ने दे पिता कोल आए, आखन लगे, "चौधरी, जिमींदारी करदे ते सानू भी बड़ा चिर होई गेआ, पर धन्न आ तेरा मुड़ा बई, एह्दे हत्था बिच कोई लक्ष्मी ऐ। पैह्ली बारी कनक राही, बाद च राही ते एह्दी कनका दा बुत्थ चढ़े दा। असें पैह्ले राही ते साढ़ी कनक अजें तीला तीला।" ते धन्ना मुंडी ख'ल्ल सुट्टियै ते बेचारा सोचा दा मजाक करा दे न। कैह्ली कि ओह् ते बेचारा रेत खलारी आए दा, पैली अ'ल्ल कदें गेआ बी नहीं। रेत खलारी आए दा हा, सोचा दे मजाक करा दे न। जिसलै सवेरा होया, धन्ने दे पिता ने आखेआ, "चल, अस धन्नेआ खेतरा च होई आचै।" जिसलै धन्ना ते धन्ने दा पिता खेतरा च गे ते कनका दा बुत्थ चढ़े दा महाराज। धन्ने दा पिता हैरान होई गेआ, आखन लगा, "ओ धन्नेआ, पैह्ली बारी जिमींदारी कीती, में बी बुड्ढा होई गेआ जिमींदारी करदे, पर भाई धन्न ऐ तेरी जिमींदारी। इ'यै लेआ बीऽ खलारेआ जेह्ड़ी इन्नी कनक होई।" धन्ना आखा दा, "पिता जी, सच्च दस्सां?" आखन लगा, "सच्च गै दस्सना चाहिदा पुत्तर।" आखन लगा, "पिता जी, में कोई कनका दा बीऽ निं ओह् खलारे दा, में ते रेत खलारी दी खेतरा बिच।" आखदा, "रेत? पिता जी, तुसें आखेआ ना, खबरदार, संतें गी घर बुलाया, में तेरी भी बेइज्जती करङ ते संतें दी भी बेइज्जती करङ।" ते पिता जी डरदे मारे संत आई गे, में ओह् कनका दा बीऽ बेचियै संतें गी भोजन कराई ओड़ेआ, आपूं में खेतरा च रेत खलारी ओड़ी। जिसलै इन्नी गल्ल धन्ने ने आखी ते पिता आखा दा, "सच्च?" आखा दा, "पिता जी, सच्च।" उसलै धन्ने दे पिता दियां अक्खां खु'ल्ली गेइयां। एह् मेरे घर पुत्तर ते कोई रब्ब दा बंदा आए दा ऐ, एह् ते रब्ब आए दा मेरे घर। जिसी में निक्खरदा रौह्ना, डांटदा रौह्ना, एह् ते कोई रब्ब दा प्यारा ऐ।" उस्सै दिन धन्ने दे पिता ने आखेआ, "जा बच्चू, अज्ज दे बाद च तुगी खु'ल्ल दित्ती, जिन्नी मर्जी संत सेवा कर, मी निं तुगी रोकदा ते मी निं तुगी टोकदा। ओकड़ी माला मिगी दे, जेह्ड़ी माला तू जपना होन्ना। जेह्ड़ी माला तू जपना, ओह् मिगी दे।" तो धन्ने गी जि'यां खु'ल्ल मिली गेई ना, धन्ने ने सरेआम लंगर लाई ओड़े महाराज। इन्ना चिर थोड़ी दुनिया च असें रौह्ना, शैल कम्म करियै जाना। शैल कम्म गै बंदे दी टौह्र होंदी। जिन्न अच्छे कर्म कीते दे, परमात्मा दा भजन कीते दा ना, उसी जिंदगी च कोई डर नहीं ओह् मरने दा। और जिन्न जिंदगी च पाप कीते दे न, ओह् डरदा ही मरने कोला। पर उ'आं भगवान जिसलै कुसै दी मदद करदा ना, ते बंदे कोल पनछोंदा नेईं ऐ। ना अज्ज धोड़ी कोई रब्ब गी पहचानी सकेआ ते ना गै कोई रब्ब दे बंदे गी पहचानी सकेआ। हां, इं'दे जाने दे बाद लोकें गी पता लग्गा कि एह् वाकई कोई रब्बी पुरश ऐ। जिन्ना चिर इत्थै रौंह्दे, इन्ना चिर दुनिया उं'दी निंदेआ करदी रौंह्दी, दुनिया उं'दे अवगुण दिखदी रौंह्दी। मैं सना दा कि संत नामदेव दे घर 72 बारी भगवान आया, 72 बारी इस कलयुग दे विच। लोक आखदे कलयुग च रब्ब नहीं लभदा। जिन्ना सौखा रब्ब कलयुग च लभदा, इन्ना पैह्ले नहीं लभदा। खरा होई गेआ थुआढ़ा सतवाह, ठंडे ठंडे होई गे, हून गर्मी भखन लगी। मैं सना दा हा, अज्ज भी सोचा दा हा, लाश ते ना केह् करना, उत्थै जाइयै भी सुट्टी मारा दा। मैं चल इसी शास्त्री होरें गी भेजी ओड़ना। ते मैं भी आलस करा दा हा गर्मी अ'ल्ल दिक्खियै। मैं आखेआ, इत्थै लोकें औना 5 बजे रुट्टी खान, इ'यां कु'न आवा दा? मिगी थोड़ी पता कि तुस कथा सुनन औंदे ओ। तो मैं सना दा हा, नामदेव इक भगत भगवान दे होए, 72 बारी भगवान घर आया, नेईं खुश होए। नामदेव जेह्ड़ा है ना, सीपा जाति दा, कपड़े रंगियै ते बेचने। इक दिन मां ने कपड़े दी गंढ बन्नी दित्ती ते जा बेची आ बच्चू। हून नामदेव गी ऐ बंसी आह्ले कन्नै लगन। ते लगन आह्ला बंदा इक्को कम्म होंदा ओह्दे कोल, सिर्फ रब्ब दा गै नाम। दो कम्म न। नामदेव ने कपड़े दी गंढ चुक्कियै जाना ते जित्थै कुतै सत्संग होना, गंढ सत्संग च धरनी, सत्संग सुनना, शामी भंडारा खाना ते बज्झी दी गंढ चुक्कियै घरै चली जाना। मां दुखी होई, आखन लगी, "भला नकम्मा ऐ, जि'यै लेई गंढ बज्झी दी लेंदा, इ'यै लेई गंढ बज्झी दी घरै गी लेई आंदा।" इक दिन भाई कपड़े ते कोई तां लै जे कोई बेचन जाए। हून इत्थै सत्संग च गंढ रक्खियै बेही जाग ते कु'न लै? इक दिन मां ने आखेआ, "सारी दिन तू जि'यै लेइयां गंढां बज्झी दियां लेना, इ'यै लेइयां बापस लेई जन्ना, तेरे कोल कोई कपड़ा नहीं लैंदा।" ओह् मोया नेईं कोई लैंदा ते कुतै दुहारा गै लेई जा। मां ने निक्खरेआ, डांटेआ, नहो पता लगदा ऐ, जेह्ड़े रब्बी पुरश होंदे, घर आह्लें गी निं पता लगदा इं'दा, बाह्र आह्लें गी कुत्थूं लगदा? आखन लगी, "कुतै दुहारे गै देई जा कर, नेईं कोई लैंदा ऐ।" जिसलै मां ने निक्खरेआ ना, डांटेआ ना, ते जिसलै दूए दिन कपड़ा बेचन जान लगा ते आखन लगी, "दुहारे देई आया, पर खाली गंढ नहीं लेआनी, इ'यै लेई लेना मैं।" नामदेव गेआ कपड़ा बेचन, अग्गें कुतै सत्संग होआ दा हा, जि'यां इत्थै होआ दा हा, गंढ छोड़ी ते सत्संग सुनेआ, भंडारा शामी होंदा गै सत्संग च। भंडारा खाद्धा ते न्हेरा होआ दा हा, सोचा दा मां ने आखेआ हा कि दुहारे गै देई आए, निक्खरना मां ने जे गंढ बज्झी दी लेई ऐ। आखा दा, "चलो न्हेरा होए दे घर जन्ना, सवेला जांग ते लड़ाई लग्गनी घर।" ओह् नदी दे किनारे बेहियै गंढ कोल धरी कपड़ें दी ते बेहियै ते कीर्तन करन लगी पे। ओह् जेह्ड़ा सुनियै आए दा हा ना, उ'ऐ कीर्तन करन लगी पे। गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंदलाला। ऐसा मस्त होया, ऐसा कीर्तन च मस्त होया, ऐसा ताड़ियां मारन लगा, मस्त होया, न्हेरा पेई गेआ। चेता भुल्ली गेआ घरा दा। जिसलै होश आई, आखन लगा, "बाज न्हेरा होई गेआ।" ते उस्सै समें नामदेव जिसलै घरा गी जान लगा ते मां ने आखेआ, "दुहारे देई आया, उत्थै इक पत्थरा गी जामन खलारी आया, इक बट्टे गी, इक पत्थरा गी नदी दे कंढे।" आखा दा, "ठाकर जी, एह् मी गंढ छोड़ियै जा दे ते बेची ओड़ेओ, आपे मी हफ्ते बाद च पैसे लेई जाओ।" अड़ेआ, जिसी पत्थरा च भगवान लब्भा दा, ओह् कपड़े बेची सकदा? बट्टें च बी कृष्ण लभदा हा उसी। गंढ उत्थै छोड़ियै ते घरै गी आई गेआ। इक पत्थरा गी जामन खलारी आया। एह् कलयुग दी गल्ल ऐ। ते महाराज जी, इक पत्थरा गी जामन खलारी आया। आखदे उस्सै समें नमें कपड़े हे, लेइयै लोक चुक्कियै, मुफ्त मुफ्त। घर गेआ, मां ने दिक्खेआ, अज्ज ते गंढ लेइयै निं आया, बड़ी खुश होई ते पैसे बट्टियै आया। उस्सै समें मां आखन लगी, "सना हां कपड़े।" आखन लगा, "मां, देई आया दुहारे ते छोड़ी आए दा हा नदी दे कंढे।" ओह् कुसै ने सनाया, "दुहारे कुत्थै देई आया?" "उत्थै नदी दे कंढे छोड़ी आया ई, ते ओह् लेई गे लोक चुक्कियै, नमें कपड़े हे।" जिसलै मां गी पता लगा ते हून ते मुफ्त बंडन लगी पेआ। मां निक्खरा दी नामदेव गी, आखा दी, "जित्थूं मर्जी पैसे लेआ, हून तूं मुफ्त बंडन लगी पेआ।" आखदा, "मां, मिगी डांटेआ निं, निक्खरेआ निं, इक हफ्ते दा में करार करी आया ना, इक हफ्ते बाद तूं मिगी पैसे देई दे।" महाराज जी, जिसलै हफ्ते बाद मां आखा दी, "जा पैसे लेई आ," ते नदी दे कंढे गेआ, जिस पत्थरा गी जामन खलैरी आए दा हा, ते आखन लगा, "ठाकर जी, गंढ बेची ओड़ी, देओ हां पैसे।" ते महाराज जी, नामदेव दी खातर ओह् पत्थर सुन्ने दा बनी। नामदेव दी खातर बट्टा गै सुन्ना बनी गेआ। बनी जंदा जेह्ड़े भगवान दा नां लैंदे महाराज, सुन्ने दा पत्थर बनी गेआ। ते नामदेव इ'यां सुन्ने दा बट्टा इ'यां लोकें गी दसदा, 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 दसदा आवा दा। चलाक थोड़े जेह्ड़ा कोई साढ़े आंगर सपाली लेंदा, भगत बंदा। सुन्ने दा बट्टा बनियै घर आया, मां ने जिसलै दिक्खेआ सुन्ने दा पत्थर ऐ, मां फटोफट दौड़दी आई, आखन लगी, "मेरा नामा बड़ा चंगा ऐ, दिक्खां सुन्ने दा बट्टा लेई आया पुत्तर, दे, एह् सुन्ना ही ऐ।" जिस दिन सुन्ने दा बट्टा लेई आया, उस दिन ओह् नामा होई गेआ। मां आखा दी, "दे, एह् सुन्ने दा पत्थर ही, लोक दिक्खी निं लैन।" आखा दा, "मां, एह्दे कोलू इन्ना सुन्ना दुआरी लै जिन्ने दे तेरे कपड़े हे, ते लालच निं करो, इन्ना दुआरी लै जिन्ने दे तेरे कपड़े हे।" मां आखा दी, "दे, रौला निं पा।" मां ने जिसलै खोता ते जिसलै मां दे हत्था च गेआ ते ओह् पत्थर बनी गेआ। मां दे हत्था च जंदा बट्टा बनी जंदा, नामदेव दे हत्था च जंदा सुन्ना बनी जंदा। महाराज जी, घर आह्ले आखन लगे, "मोआ सारी दिन साधुएं कोल बेही रौंह्दा, सत्संगें च रौंह्दा, कोई जादू सिक्खी आया, पत्थरें दे सुन्ना बनांदा, सुन्ने दे पत्थर बनांदा, जादू थोड़े सिक्खी आया।" जिदा ओह् भजन करदा हा, ओह् कमाल करदा हा। नामदेव दे हत्था च जंदा ते सुन्ना बनी जंदा, घर आह्लें दे हत्था च जंदा बट्टा बनी जंदा। घर आह्ले नामदेव गी धक्के मारियै कड्ढी ओड़े। उ'नें आखेआ, "जा दफा हो, दिक्खने आं तूं रुट्टी कुत्थूं खन्ना।" एह् दुनिया महाराज जी कड्ढी ओड़ेआ घरा नामदेव। दिक्खने आं तेरा कि'यां गुजारा होंदा, तूं कुत्थूं रुट्टी खाना। नामदेव गी जिसलै घरा कड्ढेआ, कोई दुखी थोड़े होआ। आखदा, "खरा होआ, जमदूतें कोलू खलासी होई। हून सत्संग सुना करो ते नजारा लै करो।" नामदेव गी जिसलै घरा कड्ढेआ, पिंडा कोलू बाहर इक कक्खें दी कुल्ली पाई लेई। ते सारी दिन राम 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 जपदा हा। जिसलै भुक्ख लग्गनी, ग्रां च जाना, दो टिक्कड़ मंगियै खाइयै ते अपने मस्त रौह्ना। इक दिन कुतै कुल्ली च बाली आया हा दीया, जोत, आपूं गेदा हा कुतै टिक्कड़ करान, ओह् कुल्ली गी लग्गी गेई अग्ग। ओह् जेह्ड़े दो चार सूट हैन जां कपड़े टल्ले, ओह् सड़ लगी पे। ओह् पिंडा दे लोकें सोचेआ, महात्मा बंदा, संत बंदा, घर आह्लें बी कड्ढी ओड़े दा, बेचारे दी कुल्ली सड़ी गेई, चलो कुल्ली ते सड़ी गेई, समान गै बचाई लैओ बेचारे दा। लोक पिंडा दे ओह्दा समान अग्गी चों बाहर कड्ढा दे, ते कुल्ली सड़ी गेई, समान बचाई लैन्ने आं। ते नामदेव जिसलै आया, दिक्खेआ, कुल्ली सड़ी गेई ऐ। ते महाराज, कुल्ली सड़ी गेई, ते जेह्ड़ा लोक समान बाहर कड्ढा दे, ओह् चुक्की चुक्कियै ते अग्गी दे बिच सुट्टा दा। आखा दा, "एह् बी सड़े दा होग ते खलासी मुक्कग।" इ'यां थोह्ड़ा जेहा मोह होई गेदा, हून जित्थै रात आग, उत्थै कट्टी लैग। कुल्ली सड़ा दी ते ओह् नच्चा दा, कीर्तन करा दा। उस समें महाराज जी, जिसलै कुल्ली सड़ी गेई, स्याला दे दिन, ओह् जनवरी म्हीना, पौह् म्हीना, ठंड बड़ी, ते नामदेव दी कुल्ली गेई सड़ी। अग्गें सिर्फ घर आह्ले नराज हे, फिर पिंड बी नराज होई गेआ। बड्डा संत बने दा, महात्मा बने दा, दिक्खने हून स्याल कि'यां रौंह्दा ऐ। एह् दुनिया महाराज जी तमाशा दिखदी ऐ। दिक्खने आं, बड़ा रब रब करदा, हून कि'यां रौंह्दा स्याल एह्। ओह् म्हीना, ठंड बड़ी, कुल्ली गेई दी सड़ी, लक्क इक्को धोती लग्गी दी। ते महाराज जी ठुर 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 करा दा, ओह् कक्कर पवा दा, धूड़ां ते माला खमकाई जा दा ते राम राम जपी जा दा। लोक दिक्खा दे तमाशा, बड्डा महात्मा दा, दिक्खने हून कि'यां रौंह्दा ऐ। लोक हे दिक्खा दे तमाशा ते बंसी आह्ले गी बनी गेआ फिकर, मुरली आह्ले गी फिकर बनी गेई। भगवान ने सोचेआ जे ठंडा च मरी गेआ ते मेरे नां गी कलंक लग्गी जाना ऐ। एह्दा ते कक्ख निं जाना ऐ, पर मेरे नां गी कलंक लग्गी जाना। लोकें आखना बड़ा राम राम आखदा हा, ओह् नामदेव मरी गेआ, केह्ड़ा कोई रब ने बचाई लेआ। भगतें कोलू कोई रब दूर थोड़े ऐ महाराज जी, ओह् निं दूर ऐ। लोकें ते दिक्खेआ तमाशा, पर बंसी आह्ले कोलू रौह्न निं होआ। बंसी आह्ला मिस्त्री बनियै तेसी कांडी लेइयै ना, ते जित्थै नामदेव माला जप्पा दा हा, उत्थै आई गेआ बंसी आह्ला, मिस्त्री दा रूप धारे दा, सिरा पर मनासा बन्ने दा, तेसी कांडी फड़ी दी मुरली आह्ले ने। आवाज मारी, "ओ भाई, कुसै ने कोठा बनाना ते बनाई लैओ, पता बेचारे गी जरूरत ऐ कोठे दी, ठंडा च ठरा दा ऐ, कुसै ने छपरी बनानी ते बनाई लैओ।" भगवान बाजां मारा। नामदेव घेसला होए दा, चुप करियै बैठे दा, जरूरत ते है ही, पर बेचारा करे केह्, पल्ले कक्ख निं। भगवान फिर आखा दा, "कुसै ने कोठा बनाना ते बनाई लैओ।" नामदेव चुप। जिसलै फिर भगवान ने आखेआ, "कुसै ने कोठा बनाना ते बनाई लैओ," नामदेव आखा दा, "मिस्त्री, मेरे सिरै ने रौला निं पा, तुगी निं लब्भा दा कि में माला फेरा दा, राम राम जप्पा दा, कोठे बनाने ते जा पिंडा बिच बना, लोकें बनाने निं, मेरी जान खा दा।" दिक्खो, भगवान कोठा बनान आवा दा, नामदेव उसी झल्ला दा। भगत बड़े मस्त होंदे न महाराज। उस्सा समें भगवान ग्रां दे दुआले फराटी मारियै ते फिर उत्थे आई गेआ जित्थे नामदेव। भगवान ने सोचेआ, बेचारे दे पल्ले कक्ख निं, तां निं बोला दा। भगवान ने आखेआ, "भाई, कुसै ने दोबारा कोठा बनाना ते बनाई लैओ।" दिक्खो, रब केह् आखा दा। भगवान आखा दा, "कुसै ने दोबारा कोठा बनाना ते बनाई लैओ।" नामदेव ने सोचेआ, होर थोह्ड़ा जेहा सस्ता होई जाए, जरूरत ते है, स्याल। भगवान ने आखेआ, "कुसै ने दोबारा कोठा बनाना ते बनाई लैओ।" नामदेव आखा दा, "मिस्त्री, बनाना ही ते बनाई ओड़, पर दोबार थ्होना निं ऐ।" पैह्लें गल्ल कीती दी खरी होंदी। मैं करदा गै कक्ख निं, सारी दिन राम राम जपना भ्रा मेरेआ। जे तूं जरूरी बनाना ई ते बनाई ओड़, पर दुहारा दी हीखी निं रक्खी। भगवान आखा दा, "चल, जदूं होग अदूं देई ओड़ेआं।" आखदा, "ना, गलत गल्ल ऐ। पैह्लें मेरियां शर्तां सुनी लै।" नामदेव आखा दा, आखा दा, "दुहार थ्होना निं, दूजी गल्ल, मटीरियल बी तूं घरा लेआना निं। आखगा मटीरियल दे, ते ओह् बी मेरे कोल निं। ते तीजी गल्ल सुन लै, आखगा मेरे कन्नै हत्थ पुआ, ते में ओह् बी निं पुआना, क्योंकि में राम राम जपना भ्रा मेरेआ, बनाना ई ते बनाई ओड़।" बंसी आह्ले ने सोचेआ, जे मरी गेआ ते मेरे नां लग्गी जाना ठंडा च। अज्ज मुरली आह्ला नामदेव दी कोठी बनान लगी पेआ। आखदे ना, नामदेव दी बनाई छपरी ते धन्ने दियां गवां चरन। इस कलयुग विच कोठा बनेआ हा ते नामदेव दा बनेआ हा महाराज। और मैं नामदेव दे घरा होई आया, मैं नामदेव दे घरा होई आया, जित्थूं दा नामदेव दा घर ऐ महाराष्ट्र च। अज्ज बी जिस मंदर च नामदेव कीर्तन करदा हा ना, उस मंदर दा दरवाजा फिरी गेदा। ओह् कि'यां फिरेआ हा? ओह् मंदर बड़ा बड्डा मंदर ऐ, विशाल। उत्थे भगत कीर्तन करा दे, दुनिया कीर्तन करा दी ही। ते नामदेव भी चली गेआ सत्संग दे विच। अज्ज भी मंदर दा दरवाजा फिरे दा, मैं खुद दिक्खी आया अक्खी। ते नामदेव गी कुसै ने नुक्कां जेह्ड़ियां ना, खड़ावां, ओह् दित्ती दियां हियां नमियां। नामदेव ने सोचेआ जे नुक्कां खोह्लियै बाह्र गेआ ते कोई चुक्की निं लै। हून जि'यां मेरियां पैह्ले दिन कुसै ने चुक्की लेई, उस्सै दिन नमियां लाइयै आया ते नुक्कां दिक्खियां ते है गै निं। में आखेआ, "भला फाह् बनेआ।" मी हून ज्ञान होई गेआ, जित्थे भी कथा करन जाना, टुट्टी दियां नुक्कां पाइयै जाना। हून में टुट्टी दियां पाइयै आवा, चुकदा गै कोई निं, टुट्टी दियां निं चुकदा कोई। उस दिन नमियां पाइयै आया ते टौर बनग, बड़ियां सैल लिशका दियां, पैह्ले दिन गै गेआ। चलो, भी खरा ऐ। कुसै गी सैल लग्गियां होनियां ते उन्नै बेचारे ने चुक्कियां। ते नामदेव ने बेचारे गी कुसै ने नमियां नुक्कां दित्ती दियां, सोचेआ जे खोह्लियै गेआ ते चुक्की लैनी। नामदेव ने केह् कीता, नुक्कां जेह्ड़ियां कस्सा ख'ल्ल देई ओड़ियां। सुनेओ, मंदर कि'यां फिरे दा। नमियां नुक्कां होन ते फिर कस्सा ख'ल्ल देने पौंदे, नेईं ते कथा च बेहियै ख्याल रेहा नुक्कें च गै ते फायदा केह्? ओह् कस्सा ख'ल्ल देइयै नी ते बेचारा सत्संग च अग्गें जा दा हा मत्था टेकन, ते पिच्छू चुक्की लैनी। ओह् जेह्ड़े दो चार बंदे हे कमेटी आह्ले प्रधान, उ'नें दिक्खेआ पागल नुक्कां लेइयै ते अग्गें मत्था टेका दा। उ'नें नामदेव गी कड्ढेआ ते धक्के मारियै बाह्र कड्ढी ओड़ेआ मंदर। ते सारे नुक्कां बाह्र खोह्ली दियां, तूं नुक्कां लेइयै आया अंदर। ते नामदेव उत्थे बेही गेआ जित्थे लोकें नुक्कां खोह्ली दियां मंदरा दे पिच्छे। सत्संग सुनना, अंदर बड़न नहीं देआ दे उसी। जित्थे लोकें नुक्कां खोह्ली दियां, उत्थे बेही गेआ ते उत्थे कीर्तन करन लगी पेआ। महाराज जी, भगवान कोलू रौह्न नहीं होया बंसी आह्ले कोलू। बंसी आह्ले ने ओह् मंदर घमाइयै दरवाजा उस पासै लेई गेआ जिद्धर नामदेव बैठे। लोकें अल पिट्ठ करी। अज्ज में अक्खी दिक्खे दा ऐ, अक्खी दिक्खी आए दा उस मंदर। अज्ज भी उस मंदर दा जेह्ड़ा नंदी ऐ ना, ओह् पिछले पासै ऐ। दरवाजा उद्धर होई गेदा जिद्धर नामदेव। भगवान ने मंदर गै फेरी ओड़ेआ महाराज जी, अपने भगत दी खातर। ते लोकें अल भगवान ने पिट्ठ करी ओड़ी। भगवान आखदा कि मिगी भगत प्यारा, ते मेरा रिश्ता भी सिर्फ भगत। मी नहीं कुसै दियां टौरां दिखदा, मी नहीं कुसै दा बड़ा ओह् दिखदा। मिगी ओह् बंदा प्यारा जिस कोल भक्ति। ते मी सना दा हा कि नामदेव आखा दा भगवान कोठा बनान लगी पे नामदेव दा। नामदेव माला फेरी आ ते भगवान कोठा बना दे, मिस्त्री बनी। नामदेव गी निं पता कि जेह्ड़ा कोठा बना दा एह् कौन ऐ, मुरली आह्ला ऐ। इन्नी सोह्नी कोठी बनी, ओह् बी पिंडा दे बाह्र। तुसें गी पता, इत्थै सधारण जे मिस्त्री, ओह् केईं किस्में दे डिजाइन कड्ढी ओड़दे, ते ओह् ते आपूं रब्ब आए दा। जिसलै भगवान ने नामदेव दी कोठी उप्पर पाए ना डिजाइन, पिंडा कोलों बाह्र कोठी बनाई ना जिसलै बंसी आह्ले ने, पूरा पिंड सड़ियै कोला होई गेआ। सड़ी सड़ी लोक कोला होई गे। जि'यां जि'यां नामदेव दी कोठी बना दी, लोक बमार होंदे जा दे। होई जंदे लोक महाराज, केइयें दे अटैक बी होई जंदे, जेह्ड़े थोह्ड़े दिला आह्ले। सारे गल्लां करन लगी पे, "यार, करदा बी कक्ख निं, सारी दिन मालां फेरदा रौंह्दा, सारी दिन सत्संगें च रौंह्दा, इन्नी सोह्नी कोठी कि'यां बनाई ऐ?" पिंडा दे लोक करन लगी पे गल्लां। पैह्ले तमाशा दिक्खा दे हे, फिर सोचा दे, "कोठी बनाई कि'यां गेआ, करदा बी कक्ख निं।" ते शरारती बंदे बी पिंडा च होंदे दो चार, आखन लगे, "पिंडा कोलों बाह्र औंदा, कोई दो नंबर दा धंधा करदा होना।" एह् दुनिया महाराज एह् सोचदी, एह् निं बख्शदी दुनिया। अच्छे कर्म करगे ते तां केह्ड़े इ'नें हार पाने, तां बी इ'नें निंदेआ करनी। लोक आखन लगे, "पिंडा कोलों बाह्र औंदा, कोई दो नंबर दा धंधा करदा होना।" जिसलै कोठी बनाई मुरली आह्ले ने, नामदेव दी सोह्नी छपरी बनी ना, ते फिर जेह्ड़े गली म्हल्ले दे शरीक भ्राऽ हन अग्गूं पिच्छूं आह्ले, ओह् लाग्गे लाग्गे औन लगी पे, आखन लगे, "नामदेव यार, एह् मिस्त्री कुत्थूं लेआंदा तूं? इन्नी सोह्नी कोठी बनांदा, सारी दिन असें दिक्खने आं लग्गी रौंह्दा, एह् मिस्त्री दा नांऽ केह् ऐ ते एड्रैस केह् ऐ, कुत्थूं दा ऐ? कुतै असें बी कोठी बनानी होग ते एड्रैस दे एह्दा।" नामदेव आखा दा, "भी गल्ल सुनो, मी उसी निं पुच्छेआ ते उन्नै मिगी निं पुच्छेआ, ओह् अपने कम्म लग्गे दा, मी अपने कम्म लग्गे दा, मिगी हैनी पता कि एह्दा नांऽ केह् ऐ ते रौंह्दा कुत्थै ऐ, जे तुस आखदे ओ ते पुच्छी दिन्ना।" उन्नै आखेआ, "पुच्छी दे।" नामदेव ने उस मौके आखेआ, "मिस्त्री ख'ल्ल आ भाई, भगवान आई गे, बोलो नामदेव जी।" नामदेव आखन लगा, "एह् मेरे गली म्हल्ले दे शरीक भ्राऽ न, होई सकदा इ'नें बी कोठी बनानी होवे तेरे कोलू, ते तेरा नांऽ केह् ऐ भला?" आखन लगा, "मेरा नांऽ अंतर्यामी ऐ।" लोक हस्सी पे, आखन लगे, "जी, लेआए सदाई दे, लेआए सदाई।" दो ही बोले। अच्छा, ते फिर पुच्छा हा नामदेव, "एह् रौंह्दा कुत्थै ऐ ते एड्रैस केह् ऐ?" नामदेव आखन लगा, "मिस्त्री, तू रौह्ना कुत्थै ऐ, तेरा एड्रैस केह् ऐ, जे कुसै ने तेरे कोल मिलना होए ते?" भगवान आखा दे, "कोई जगह ऐसी है नहीं जित्थै मैं नहीं रौंह्दा।" जिसलै उन्नै आखेआ ना, "कोई जगह ऐसी है नहीं जित्थै मैं नहीं रौंह्दा," ते लोक आखा दे, "भलेआं सदाई ऐ, एह् दोए इक्को लेई, दोए पागल कट्ठे होए।" एह् बी होई सकदा कि मैं कोई जगह ऐसी नहीं जित्थै नहीं रौंह्दा, ते स्हेई आखा दा भगवान, केह्ड़ी जगह जित्थै भगवान नहीं ऐ? भगवान ते स्हेई आखा दा। अच्छा, फिर लोक आखन लगे, "नामदेव, एह् किन्ने पैसे लग्गे कोठी बनाने दे?" पुछदे ना लोक। नामदेव आखा दा, "यार, मिगी सनाना भुल्ली गेआ, एह् बेचारा मिस्त्री पैसा कोई नहीं लैंदा, मुफ्त कोठियां बनांदा, मटीरियल बी बेचारा घरा लेई आंदा।" ते समझ लैओ, जेह्ड़ा मुफ्त ध्याड़ियां लाए, ओह् भगवान, बंदे दे बस दा नहीं। जेह्ड़ा मुफ्त ध्याड़ियां ला दा, जां रब्ब ऐ ते जां रब्ब दा बंदा होऐ खास। नामदेव ने आखेआ, "मुफ्त ध्याड़ियां ला दा बेचारा ते मटीरियल बी घरा गै लेआंदा ई।" होर सड़ी गे लोक, होर रैंह्दे खैंह्दे जेह्ड़े ओह् बी भुज्जी गे। लोक आखन लगे, "नामदेव, जे मुफ्त बनांदा कोठियां ते यार तेरी बाकफी ऐ ते सानू बी इक इक कोठी बनाई दे, मुफ्त कौन नहीं बनाई लैंदा?" महाराज जी, तुस दस्सो, जे थुआड़े ग्रां गै कोई स्कीम आई जाए ते जिन जिन मुफ्त कोठी बनानी बनाई लैओ, ते तुस रुकगे ओ? केह्ड़ा बंदा थुआड़े च नांह करने आह्ला? बेशक भामें डबल स्टोरी बनी दी होग, चलो इक फ्लैश गै बनवाई लैन्ने आं। मुफ्त कोई छोड़? जिसलै मुफ्त आखेआ नामदेव ने, ते सारे आखन लगे, "नामदेव जे मुफ्त बनांदा ते यार, तां सानू बी इक इक बनवाई दे।" नामदेव बेचारा कुसै दा दोखी थोड़े हे। उन्नै आखेआ, "ठीक ऐ यार, मेरी बनी ऐ, मैं चाह्न्ना मेरा पूरा पिंड पक्का होई जा।" कुसै दा घर कच्चा निं र'वै। एह् संत होंदे न महाराज जी। संतें गी तां रब्ब ने बड़ा उच्चा कीते दा होंदा। कैह्ली? संत कुसै दा दुख करदे गै निं ऐ। और जेह्ड़ा दुख कुसै दा निं करदा, उसी परमात्मा बड़ी उप्पर लेई जंदा। दुखी बंदा कदें जिंदगी च तरक्की करी निं सकदा, एह् बी सुनी लैओ। दुख करने आह्ला बंदा अग्गें बधी गै निं सकदा। और जेह्ड़ा दुख निं करदा, उसी रब्ब इन्नी उप्पर लेई जंदा, इन्नी उप्पर लेई जंदा, लोक हैरान होई जंदे। दुख निं करना, दुखी बंदे दा कुछ निं बनदा। शुक्र करो, म्हल्ले कुसै ने सैल कोठी बनाई ऐ, खुश होवो, शुक्र ऐ भगवान, साढ़े म्हल्ले दी टौह्र बनी। सड़ना केह् ऐ यार, सैल कुसै दा म्हल्ले मकान होग ते टौह्र साढ़ी म्हल्ले दी निं बननी ऐ। सड़ने आह्ली केह्ड़ी गल्ल ऐ? कोई म्हल्ले बच्चा नौकर होया, म्हल्ले बच्चा कोई घर अमीर होया, ते सो टौह्र बनी गेई म्हल्ले दी। अस सड़ी सड़ी भुज्जी जन्ने। उस्सै समें नामदेव कोई दोखी थोड़े हे। नामदेव ने उस्सै मौके आखेआ, "मिस्त्री, ख'ल्ल आ भाई।" जिसलै ख'ल्ल आया भगवान, नामदेव आखा दा, "मिस्त्री, तू मुफ्त कोठे बनाना यार, तू मेरा बनाया, एह् मेरे शरीक भ्राऽ बेचारे गली म्हल्ले दी बलाद ऐ मेरी, इं'दा बी इक इक कोठा बनाई दे यार, एह् बी गुण गाङन तेरे।" भगवान ने आखेआ, "एह् स्यापा बनी गेआ, एह् फाह् बनी गेआ मेरे लेई।" मारे बीड़ियां लम्मा लिस्टां बनन लगी पेइयां। भगवान ने आखेआ, "मी ते नामदेव दी छपरी बनान आया हा, क्योंकि मेरा भगत ऐ ते सारा म्हल्ला त्यार होई गेआ, सारा ग्रां त्यार होई गेआ, इं'दे कोलू कि'यां खलासी करां?" उस्सै मौके बंसी आह्ले ने आखेआ, "नामदेव, मी ओह्दा कोठा फ्री बनाना जेह्ड़ा अपने आह्ला अग्ग लाइयै ते फूकी आए।" भी महाराज जाओ, अपना अपना कोठा फूकी आओ, जिन्न जिन्न बनवाना। ते पैह्ले सारे लस होए दे हे, जिसलै खलासी होई गेई, भगवान कोठा बनाइयै चली गे, ते महाराज जी, इ'यां नामदेव गी कोई नहीं ही बुलांदा। फिर लगे रिश्तेदार औन दौड़ी दौड़ी, अग्गू पिच्छे दे टुट्टे भज्जे दे रिश्तेदार बी औन लगी पे। मां बी I गेई, "मेरा नामा पुत्तर बड़ा चंगा, मी एह्दे च गै रौह्ना।" क्यों? कि जिसलै महाराज जी कुसै दे पल्ले पता नहीं कुत्थूं टुट्टे भज्जे दे जागी पौंदे, ते जिसलै पल्ले कक्ख नहीं होवे, अपने जेह्ड़े ओह् बी छोड़ी दिंदे। रिश्तेदार आन लगी पे, सज्जन मित्तर आन लगी पे, नामदेव गी मुबारखां देने लेई। जिसलै कोठा बने ते लोक मुबारखां नहीं दिंदे, "नामदेव किन्ने पैसे लग्गे, नामदेव किन्ना खर्चा होया?" लोक पुछदे नहीं ऐ। बड़ी सोह्नी कोठी बनाई, फिर भगवान ने बनाई, भगवान दी चीज माड़ी होई सकदी? लोक दिक्खन आंदे हे नामदेव दी कोठी महाराज जी। मुरली आह्ले ने बनाई दी ही। सारे पुछदे, "नामदेव, किन्ने पैसे लग्गे, किन्ना खर्चा होया?" नामदेव ने सोचेआ, "भला स्यापा बनी गेआ।" जिसलै कोठी नहीं ही ते बड़ा चंगा ही, चार मालां फेरी लैंदा, कोई लागै नहीं ही औंदा। जदुआं दी कोठी बनी दी, सिर पीड़ होई लगी पेई मेरे। मुबारखां देने आह्ले गै नहीं मुड़ा दे। एह् कोठी नहीं बनी, एह् ते मेरी भक्ति दे विच विघ्न पेई गेआ। महाराज जी, भगवान कोठी बनाइयै गे। नामदेव ने जिसलै दिक्खेआ कोठी भक्ति च विघ्न ऐ, नामदेव ने अग्ग लाई ते कोठी फूकी ओड़ी। भगवान बनाइयै जा ते नामदेव फूका दा। मलंग बंदे मारे। भगत बड़े न्यारे होंदे। तां ते भगवान उं'दे पिच्छे पिच्छे दौड़दा ऐ, तां ते पिच्छे पिच्छे रब्ब उं'दे फिरदा ऐ, क्योंकि ओह् रब्ब दी बी परवाह नहीं करदे, बंदे दी ते छोड़ो। उस्सा समें नामदेव ने फिर फूकी ओड़ी महाराज जी। कैली? जेड़ी चीज भगत दे भक्ति च विघ्न पाए, भगत उसी त्यागी ओड़दे ने महाराज। फिर नामदेव कुल्ली च होई गे। जिसलै कुल्ली च होई गेआ, फिर लोक औना बंद होई गे कि एह् ते सदाई ऐ, पागल ऐ, एह् ते मैंटल होई गेदा ऐ। इन्नी सोह्नी कोठी गी अग्ग लाई बैठा। नामदेव ने आखेआ, "खलासी होई गेई, खरा मैंटल खरा होंदा, भजन ते होआ दा नहीं।" महाराज जी, 70 बारी, 71 बारी रब्ब आया, 72मीं बारी इक दिन नामदेव बुड्ढा होई चुके दा हा ते इ'यां भगवान अग्गें बैठे दा, ठोकरे अग्गें, आखा दा, "भगवान, बुड्ढा होई गेआ तेरी सेवा करदे करदे।" रोया, अक्खें चों अत्थरू बगे, बड़ा रोया। ते भगवान आखदे, जिसलै कोई मेरे अग्गें रोंदा ना, फिर मेरे कोल रौह्न निं। कोई मेरे लेई इक आंसू बहाए, में ओह्दे लेई 1000 आंसू बहाना, में ओह्दा कर्जदार होई जन्ना। नामदेव रोया, बमार होई गेदा हा, बुड्ढा होई गेदा हा, रोया, आखन लगा, "मुरली आह्लेआ, तेरी पूजा करदे, तेरी सेवा करदे बुड्ढा होई गेआ, अजें धोड़ी तेरे दर्शन नहीं। इक बारी दर्शन देई जा बंसी आह्लेआ।" आकाशवाणी होई, "ओ नामदेव, 71 बारी तेरे घर आया, कोठा तेरा भी नहीं बनाई गेआ हा। नामदेव, 71 बारी तेरे घर आया, तू मिगी पहचानी नहीं सकेआ। जा नामदेव, कल जिसलै भोग लागा ते में तेरे घर आऊंगा।" भगवान ने आखेआ, "जिसलै कल तू ठौगरें गी भोग लागा ना, ते कल तेरी रुट्टी खान में आऊंगा।" भगवान ने आखेआ, आकाशवाणी च। नामदेव गी राती नींदर नहीं पेई चाऽ दे विच, इ'यै भी कल मेरे मुरली आह्ले ने रुट्टी खान आना ऐ। नामदेव ने फुलकें दी थब्बी बनाई ते पूने च लपेटी। पैह्ले लोक फुलके पूने च गै लपेटदे, कैह्ली के बाह्न खाने आह्ली होंदी। तत्ता तत्ता थोड़े कुसै गी लभदा। एड्डी साबड़ी भरी ओड़नी, जाओ सारी ध्याड़ी निंगलदे रहो। गलत गल्ल ऐ। ते पैह्ले लोक पूने बिच गै कपड़े लपेटदे। अज्ज महाराज जी, उस्सै समें नामदेव ने पूने च फुलके लपेटे ते ठौगरें अग्गें धरे। सुनियो, 72वीं बारी। ते घ्योआ दा कुज्जा लैन गेआ, घ्योआ दा कुज्जा लैन गेआ ते केह् आखन लगा, "अज्ज मेरा मुरलिया लाग ते में चुपड़ी चुपड़ियै खलाना, क्योंकि मेरे कृष्ण गी मक्खन बड़ा प्यारा ऐ।" घ्योआ दा कुज्जा लैन गेआ, पिच्छू इक कुत्ता पेआ, शैल पले दा। उन्न पूरा गै पूना फुलकें आह्ला चुक्का ते खिट्ट बट्टी। फुलके पूरे चुक्कियै कुत्ता लेई गेआ। जिसलै नामदेव घ्योआ दा कुज्जा लेइयै आया, दिक्खेआ फुलके कुत्ता लेआ दा। नामदेव आखा दा, "रुट्टी खाने दे टैम आया, एह् कुत्ता होई गै निं सकदा, एह् मेरा मुरली आह्ला, एह् कुत्ता होई गै निं सकदा।" क्योंकि उन्नै आखे दा ऐ कि "मैं कल तेरी रुट्टी खान आंग।" नामदेव कुत्ते दे पिच्छे घ्यो आह्ला कुज्जा लेइयै दौड़ेआ महाराज जी। अग्गे अग्गे कुत्ता फुलके लेइयै जा दा, पिच्छे पिच्छे नामदेव घ्यो आह्ला कुज्जा लेइयै जा दा। केह् आखा दा, "ठाकर जी, सुक्कियां निं खाएओ, चुप्पड़ियै खाएओ, सुक्कियां निं खाएओ, चुप्पड़ियै खाएओ।" बार बार पिच्छे दौड़ा दा घ्यो लेइयै, इन्ने चिरे ठेडा लग्गा ते डिग्गी पेआ, माड़ा होई गेदा हा। जिसलै आड़कें परा लहू बगेआ ते अंदरा आवाज आई, "ओ मेरे मुरली आह्लेआ, सुक्कियां निं खायां, चुप्पड़ियै खायां।" उस्सा बिच, कुत्ते बिच्चू भगवान प्रगट होए, कुत्ते च मुरली आह्ला प्रगट होए। और इतिहास ऐ कि नामदेव गी कुत्ते च दर्शन होए हे भगवान। जिसलै कुत्ते च बंसी आह्ला प्रगट होया ते नामदेव गी चुक्केआ ते गले लाया। आखदा, "नामदेव, अज्ज तू मिगी पहचानी, पैह्ले नहीं पहचानेआ?" उन्नै आखेआ, "भगवान, इन्ने धड़ी बंदा तुगी नहीं पहचानी सकदा जिन्ने धड़ी तू कुसै दे सिरा पर हत्थ नहीं रखे, नहीं पहचानी सकदा।" दुर्योधन नहीं पहचानी सकेआ जेह्ड़ा रोज तुगी दिखदा, रावण नहीं पहचानी सकेआ जेह्ड़ा चार वेद पढ़े दा। तुगी उ'ऐ पहचानदा जेह्दे सिरा पर तू हत्थ रखे। पक्की गल्ल ऐ, इक संत गी ते इक रब गी पहचानने लेई अक्ख होर चाहिदी होंदी महाराज। एह् दोए नहीं पन्छोंदे। उस्सा समें नामदेव गी कुत्ते च भगवान मिलेआ। पर कैह्ली मिलेआ? की मिलेआ? कि नामदेव दियां रुट्टियां कुत्ता लेई गेआ ते ओह् पिच्छे डांग लेइयै नहीं दौड़ेआ। जे कदें थुआड़ियां रुट्टियां कुत्ता लेई जंदा, तुस घ्यो लेइयै दौड़दे, तुस कुत्ते गी चूहें आह्ली दुआ पाई ओड़दे। गलत गल्ल। ते जां कदें कुत्ते दियां लत्तां भन्नी ओड़दे। कुत्थै भगवान लब्भा? नामदेव गी तां लब्भा कि ओह् कुत्ता रुट्टी लेई गेआ, घ्यो दा कुज्जा लेइयै पिच्छे दौड़ेआ। जे तुसें बी भगवान गी पाना ते कुत्तें गी घ्यो पाई ओड़ो जे जोड़े दा। चलो, रब ते लब्भे नेईं लब्भे, कुत्ते ते तुसें आशीर्वाद देङन। तो नामदेव गी कुत्ते चुब्भन आह्ला बंदा। भगत बी भगतें दा जीवन सना। एह् दोए भगत भगवान गी बड़े लाडले, बड़े लाडले। किन्ने भगतें दी तुसें कथा सना। महाराज जी, इक कोलू इक सुंदर कथा भगतें। भगतें दी कथा जिन्ने धड़ी बंदा गाए नेईं, सुने नेईं, ओह् भगत बनी नेईं सकदा। भगतें दी कथा सुनने कन्नै बंदे दा मन दृढ़ विश्वास होंदा। ते भगवान ने आखेआ ना कि मिगी पाई गै सकदा जेह्दा दृढ़ विश्वास होऐ। मंत्र जाप दृढ़ विश्वासा, ते पांचम भजन वेद प्रकाशा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। बोलो शंकर भगवान की जय। आओ उस गंगा दे किनारे चलचे, जित्थे 88,000 ऋषि मुनियें दी सभा बैठी दी ऐ और सुखदेव भगवान राजे परीक्षित गी कथा सना रहे हैं। अज्ज लास्ट दिन ऐ और राजा परीक्षित दा अज्ज अंतिम दिन ऐ। कथा सुनदे सुनदे राजे दी समाधि लग्गी जंदी ऐ। जिदी कथा सुना दा, ओह्दे विच लीन होई चुके दा राजा। शरीर उत्थे रेही गेदा, आत्मा टुरी गेई। अच्छा गुरु मिलना, एह् राम दी कृपा। अच्छा संत मिलना। तो अच्छे संत और अच्छे गुरु उसी को मिलते हैं जिस पर राम जी की कृपा होती है। राम दी कृपा दे बगैर ना अच्छे संत मिलदे, ना अच्छे गुरु मिलदे। मैं नहीं आखा दा, साढ़ी रमायण आखा दी। मोहि भाव भरोस हनुमता, ते बिनु हरि कृपा मिलो नहीं संता। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। आओ, कथा शुरू करने कोलू पैह्ले इक भजन गाने आं, फिर कथा शुरू करने। मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, जिथे रहंदे सांवल शाह, जिथे रहंदे सांवल शाह, जिथे रहंदे बेपरवाह, जिथे रहंदे बेपरवाह। ओ मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। हरि बोल, ताड़ी मारिए। ओ जिथे यमुना पई ठाठां मारदी, जिथे यमुना पई ठाठां मारदी, ओ जिथे यमुना पई ठाठां मारदी, जिथे यमुना पई ठाठां मारदी। ओ तू भी रच रच गोते ला, तू भी रच रच गोते ला, ओ मना रच रच गो, ओ मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, ओ मना चल वृंदावन चलिए, कान्हा चल वृंदावन चलिए। श्री हरि हरि बोल। ओ जिथे ना कोई माई ना बाप है, जिथे ना कोई माई ना बाप है, ओ जिथे ना कोई माई ना बाप है, जिथे ना कोई माई ना बाप है, ओ जिथे ना कोई भैन भरा, जिथे ना कोई भैन भरा, जिथे ना कोई भैन भरा, ओ जिथे ना कोई भैन भरा। ओ मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। ओ मना चल वृंदावन चलिए। ओ जिथे वसदे ने श्याम प्यारे, ओ जिथे वसदे ने श्याम प्यारे, ओ जिथे वसदे ने सतगुरु प्यारे, ओ जिथे वसदे ने सतगुरु प्यारे। ओ मना चल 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 वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। हरि बोल। जिथे मोर ने पैलां पांवदे, जिथे मोर ने पैलां पांवदे। ओ गौआं चुगदियां हरा हरा घाऽ, ओ गौआं चुगदियां हरा हरा घाऽ, ओ गौआं चुगदियां हरा हरा घाऽ, ओ गौआं चुगदियां हरा हरा घाऽ। ओ मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, ओ मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। हरि बोल। श्री राधे। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। मैं सना दा हा, एह् इक मां ऐ जिन्नै रौनक कीती, मेरा साथ दित्ता। मैं सना दा हा, इक बारी मैं पलाएं आह्ले च दुआ करा दा हायर सकैंडरी स्कूल च। उत्थे इक जनानी बड़ी बच्चे मां, एह् ते चलो बेचारी माता ना, ओह् ऐसा डांस करे, जियां जियां ओह् डांस करे, मैं भी भखी गेआ। ओह्दे कन्नै जिसलै मैं बी गा दा हा भजन कमली शाम दी, ते ओह् बी नच्चे, ते मैं बी फिर होर कन्नै कन्नै लांदे जा नच्चना शाम दे नाल। मैं आखेआ, हून इन्ने चिरै च दो त्रै जनानियां होर नच्चन लगी पेइयां। ओह् नचदे नचदे इक जनानी दा पता निं कोई चूड़ी जां चूड़ा ओह्दी गुत्ता कन्नै फसेआ, ओह् गुत्त गै खारी डिग्गी पेई ख'ल्ल। मिगी निं समझ आवै, जनानी गेई नट्ठी, बालें दा ढेर लग्गी गेआ उत्थै। में आखेआ, अदूं चला दा हा कम्म ओह्कड़ा बाल कट्टने आह्ला। जनानी दा ते पता निं लग्गा कुद्धरै गेई, पर बालें दा ढेर उत्थै सुट्टी। में आखेआ, "एह् केह् होई गेआ?" में डरदे मारे भजन बंद करी ओड़ेआ। आखन लगे, "नेईं, डरो निं माराज, नकली गुत्त हे।" में आखेआ, "लै।" में आखेआ, "खरे गुत्त कटोई गेई ऐ।" ते तां में स्हाब लाया कि नच्चा बी ओह् करा करो जि'नें असली बाल लाए दे। कुतै इत्थै खलार पाइयै चली जागे होर। ओह् ते स्कूल हे, इत्थै कोई देवी देवते दी जगह पर। ते तां में सना दा हा, मिगी गल्ल चेता आई गेई इक। और कोलूं शंखासुर ने समुंदर च घर बनाए दा। उसी मारेआ ते गुरु दा पुत्तर नेईं मिलेआ। भगवान ने आखेआ, "इसी बेचारे गी इ'यां मारी ओड़ेआ में।" बलराम आखन लगा, "कन्हैया, इ'यां मारी ओड़ेआ ते तारी ओड़ेआ इसी।" भगवान ने शंखासुर दी हड्डियें दा विश्वकर्मा कोलूं इक शंख बनाया, जिसी पंचजन्य नां दा शंख आखदे। भगवान दे महाभारत दे युद्ध च ओह् भगवान दे कोल हा। शंखासुर स्नान कराने दा फल प्राप्त होई जाग, जेह्दे उप्पर शंख दा जल पेई जाग, उसी सारे तीर्थें दे स्नान करने दा फल प्राप्त होई जाग। भगवान ने शंख गी इन्ने वरदान देई ओड़े, तां करियै पुजारी जिसलै आरती करदे ते शंख च जल पाइयै ते इ'यां सारें उप्पर तरौंकदे, क्योंकि जेह्ड़ी चीज शंख कन्नै स्पर्श होई जंदी ऐ, ओह्दा 1000 गुणा फल ज्यादा होई जंदा। ते तुस दिक्खो, जित्थै भगवान दे मंदर न, उत्थै शंख जरूर होग। शंखासुर गी तारी ओड़ेआ भगवान ने, ओह्दी हड्डियें दा शंख बनाया ते उसी बी तारी ओड़ेआ। गुरु दा पुत्तर मरे दा जमराज कोलूं वापस लेआनियै गुरु गी दित्ता। में शार्टकट कथा सना दा, टाइम थोड़ा ऐ। उसदे बाद च फिर भगवान पढ़ियै जिसलै मथुरा आए ते कंस दा सौह्रा जरासंध ने मथुरा गी घेरी लेआ। युद्ध दी त्यारी होई। इन्नी फौज दुआले लग्गी होई, भगवान ने सारी सैना मारी ओड़ी, जरासंध गी छोड़ेआ। इक बारी नहीं, 17 बारी हराया। 17 बारी जरासंध लड़न आया ते 17 बारी भगवान ने सैना मारी ओड़नी ते जरासंध गी छोड़ी ओड़नी। बलराम आखा दा, "कन्हैया, इसी पापिये गी निं जींदा छोड़ना होना।" उन्नै आखेआ, "इसी की छोड़ना? एह् पापी सारे पापियें गी तुप्पी तुप्पी लेआना आह्ला, इ'यां असेंगी तुप्पने पौने, सारे कट्ठे करियै साढ़े कोल लेआना, इसी लास्ट च मारना।" 17 बारी भगवान ने जरासंध गी हराया, 18वीं बारी भगवान जरासंध कोलू हारी गे। जिसलै जरासंध कोलू युद्ध छोड़ियै भगवान नट्ठे, उसलै भगवान दा नांऽ पेई गेआ। बोलो रण छोड़ भगवान। फिर भगवान ने मथुरा छोड़ी ते द्वारका च डेरा लाई लिया। समुंदर दे विच भगवान ने सुन्ने दी द्वारका बनाई। रातों रात मथुरा दे लोक चुके ते द्वारकाधीश बनी गे। बोलो द्वारकाधीश भगवान। फिर द्वारका दे विच जाइयै भगवान ने 16,108 ब्याह कीते। 16,108 ब्याह भगवान ने। पहला ब्याह भगवान ने रुक्मणी कन्नै कीता। रुक्मणी लक्ष्मी दा अवतार है ते कृष्ण जेह्ड़े नारायण दा अवतार। रुक्मणी निक्की हारी ही ते अपने पिता कन्नै कथा दे विच जंदी ही, राजे भीष्मक कन्नै। ते इक दिन जिसलै जवान होई ते पिता ने पुच्छेआ, "बेटा, तेरा ब्याह करना, केह् इच्छा तेरी?" आखन लगी, "पिता जी, मी ते मना च कृष्ण गी अपना पति मन्नी लेआ। कृष्ण दियां कथां मिगी बड़ियां शैल लगदियां। बेशक निं में दिक्खे दा, पर ओह्दियां कथां बड़ियां शैल न। मी इस करियै उसी मना च पति मन्नी लेदा ऐ।" भ्राऽ कोल बोलेआ, आखला, "असें ग्वाले कन्नै अपनी भैन निं ब्याह्नी, असें राजे कन्नै अपनी भैन ब्याह्नी।" भ्राऽ ने जोरा कन्नै रुक्मणी दा ब्याह् कड़माई शिशुपाल कन्नै करी दित्ता। शिशुपाल पिछले जन्म च रावण हा, रुक्मणी सीता हा, कृष्ण राम। हून सीता कन्नै रावण दा ब्याह् निं होंदा। शिशुपाल बरात लेइयै आई गेआ, सेहरा लाइयै आई गेआ, जरासंध कन्नै सपालड़ा, पापी सारे कट्ठे होए दे, बरात लेइयै आई गे। रुक्मणी गौरां पूजन करन जा दी मंदर दे विच, चिट्ठी पाई मुरली आह्ले गी, "हे द्वारकाधीश, मी तुसें मना च पति मन्ननी आं, जे थुआड़े कन्नै मेरा ब्याह् निं होआ ते में आत्म हत्या करियै मरी जांग।" भगवान ने सोचेआ, जे मेरे होंदे आत्म हत्या करियै कोई मरी जा ते मिगी भगवान कोल। भगवान दौड़े कल्ले गै, उ'नें जाइयै गौरां पूजन करियै जिसलै रुक्मणी निकली, बाह्मां दा फड़ेआ, रथा पर बठाई। आखला, "चले आई मी लाड़ी लेइयै।" शिशुपाल सेहरा लग्गे दा रेही गेआ, लाड़ी लेई गेआ भगवान। उत्थूं शिशुपाल दी ते भगवान दी दुश्मनी पेई। हालांकि शिशुपाल भगवान दी सक्की भुआ दा मुड़ा ते कृष्ण सक्के मामे दा मुड़ा। लेकिन इन्नी दुश्मनी पेई गेई शिशुपाल दी, कैली के सेहरा लग्गे दा बरात लेइयै कोई वापस आवे ते लाड़ी नेईं आवे ते किन्नी बेइज्जती होंदी। शिशुपाल दी लाड़ी कृष्ण लेई गेदा। शिशुपाल दी दुश्मनी पेई, शिशुपाल ने भगवान कृष्ण गी 100 गाल कड्ढी भरी सभा दे विच। 100 गाल कड्ढी। कैली? आखदे शिशुपाल 100 गालां कड्ढी आ दा, भगवान चुप करियै सुनी जा दे। जिसलै 101 गाल होई ते भगवान ने सुदर्शन चक्र छोड़ेआ ते शिशुपाल दा सिर कट्टी ओड़ेआ। शिशुपाल दे शरीर चों आत्मा निकली ते परमात्मा दे विच समाई गेई। क्यों? कि उ'नें त्र'ऊं जन्में दा श्राप। पैह्ले जन्म च ओह् हिरण्याक्ष ते हिरण्यकशिपु बने, दूए जन्म च रावण कुंभकर्ण बने, त्रिये जन्म च शिशुपाल ते दंतवक्र बने। और उस जन्म च फिर ओह् भगवान दे पार्षद बने, है गै भगवान दे पार्षद। शिशुपाल गी भगवान ने मारेआ। फिर भगवान दा दूसरा ब्याह जेह्ड़ा जामावंती कन्नै होआ, इक रिछ दी कुड़ी कन्नै। तीसरा ब्याह भगवान दा सत्यभामा कन्नै होआ, सत्यभामा धरती दा अवतार ऐ। चौथा ब्याह भगवान दा जमुना कन्नै होआ, सूरज पुत्री जमुना, जमुना भी भगवान दी पत्नी। पंजमा ब्याह भगवान दा मित्रविंदा कन्नै होआ, छेमा ब्याह भगवान दा सत्या कन्नै होआ, सतमां ब्याह भगवान दा नग्नजीत कन्नै होआ, अठमां ब्याह भगवान दा भद्रा कन्नै होआ। अट्ठ ब्याह भगवान ने कीते दे हे पैह्ले, ते 16,100 ब्याह भगवान ने कट्ठा कीता। ओह् कि'यां कीता? 16,100 ब्याह भगवान ने कट्ठा कि'यां कीता? इक भौमासुर राक्षस, भूमि दा पुत्तर, धरती दा पुत्तर, धरती माता ने इक बारी हजारां साल तपस्या कीती। धरती माता दी तपस्या पर मुरली आह्ला प्रगट होआ। उन्नै आखेआ, "कोई वरदान मंग।" उन्नै आखेआ, "मिगी इक ऐसा पुत्तर दे जेह्ड़ा कुसै कोल मरे गै नेईं।" भगवान ने आखेआ, "एह् गल्ल गलत ऐ, जेह्ड़ा जम्मेआ उन्नै मरना ऐ, होर कुछ मंगी लै।" आखन लगी, "एह् वरदान देओ कि जिन्ने धोड़ी मी निं आखेआ, इन्ने धोड़ी ओह् मरे।" उन्नै आखेआ, "ठीक।" ओह् भौमासुर, भौमासुर एड्डा पापी बंदा हा कि जिन्न 16,100 कुड़ी राजे दी कुआरियां जेला च बंद कीती दी, जिदी कुड़ी नौजवान लब्भनी खोही लैनी, एड्डा पापी बंदा, मन्ने दा मिलीटैंट, जिदी कुड़ी कुआरी लब्भनी खोही लैनी जोरा जोरा। ते जेला च बंद करी ओड़ी। 16,100 कुड़ी उन्न कैद कीती दी ही। इक दिन 16,100 कुड़ी ने प्रार्थना कीती मुरली आह्ले अग्गें, "भगवान, सानू इस पापिया कोलू मुक्त करा।" भगवान ने सोचेआ, "इसी में मारी नहीं सकदा, क्योंकि में एह्दी मां गी वरदान दित्ते दा ऐ कि जब तक मां नहीं आखग, तब तक मी छोड़ियै इसी कोई भी नहीं मारी सकदा।" ते भगवान ने सोचेआ, "इसी कि'यां मारां?" भगवान गी पता हा कि जेह्ड़ी मेरी तीसरी पत्नी ऐ सत्यभामा, धरती दा अवतार, एह् आखग ते एह्दी मौत होनी। भगवान सत्यभामा कोल आया, आखन लगे, "सत्यभामा, आ तुगी में स्वर्ग च फेरी आना।" सत्यभामा बड़ी खुश होई, स्वर्ग नहीं ही लेना, ओह्दा पुत्तर मरवाना। सत्यभामा बड़ी खुश होई, "शुक्र ऐ कुतै मेरा भी नंबर लग्गा फेरे टूरे उप्पर।" भगवान ने गरुड़ उप्पर सत्यभामा गी बठाया, स्वर्ग च लेई गे, स्वर्ग च फेरेआ फूरेआ। सत्यभामा गी स्वर्ग च कल्प वृक्ष पसंद आई, जेह्ड़ा समुंदर च निकले दा हा कल्प वृक्ष। सत्यभामा आखन लगी, "भगवान, मिगी एह् वृक्ष अपने घर लाना।" जिद कीती। भगवान ने इंद्र गी आखेआ, "इंद्र, मेरी घर आह्ली गी वृक्ष पसंद आई ऐ, देई ओड़, जिन्ना चिर एह् रौह्ग धरती पर, जिन्ना चिर द्वारका रौह्ग, इन्ना चिर उत्थै रौह्ग, ओह्दे बाद फिर स्वर्ग च आई जाग।" इंद्र आखन लगा, "मी सुर्गा दा राजा ते मी तुसें गी देई ओड़ां कल्प वृक्ष? एह् स्वर्ग दा बूह्टा धरती पर होई सकदा?" इंद्र ने ना करी ओड़ी। जिसलै इंद्र ने ना कीती ते युद्ध शुरू होई गेआ। सारे देवतें कन्नै भगवान दा युद्ध शुरू होई गेआ। गरुड़ ने सारे देवतें गी जित्ती लेआ ते कल्प वृक्ष चुक्केआ, गरुड़ उप्पर रखेआ भगवान ने ते सत्यभामा दे बूहे दे विच लाया। इन्ना चिर ओह् धरती पर रेहा, जिन्ना चिर द्वारका रेही। जिसलै द्वारका समुंदर च डुब्बी ते ओह् वृक्ष स्वर्ग च चली गेआ। तो सत्यभामा गी लेइयै जिसलै भगवान आवा दे हे स्वर्ग च, ते भौमासुर दी नगरी उप्परें लंघा दे हे। भौमासुर ने दिक्खेआ, इन्नी सुंदर स्त्री लेइयै कोई जा दा, इन्ना पापी ही, उसी एह् बी नहीं पता कि मेरी मां ऐ। ते जिस बंदे गी मां भैन नजर नहीं आवे, ओह् धरती पर रौह्ने दे काबल नहीं होंदा। भौमासुर ने भगवान कोलू सत्यभामा गी खोही लेआ। आखदा, "इन्नी सुंदर स्त्री लेइयै कुत्थै जा दा तूं? मी 16,100 कुड़ी जेला च डक्की दी, एह् बी दे, मी ब्याह करना। 17,000 होग ते मी ब्याह करना।" सत्यभामा, भगवान चुप। भगवान गी पता इसी मैं मारी नहीं सकदा जिन्ने धड़ी दी मां नहीं आंदी। सत्यभामा गी खिच्चियै लेन लगी पेआ भौमासुर। सत्यभामा आखा दी, "मी तेरी मां लग्गनी।" आखा दा, "तू मेरी घर आह्ली ऐ, तेरे कन्नै मी ब्याह करना।" सत्यभामा आखा दी, "मोया, मी तेरी मां।" एड्डा पापी कि उसी मां बी नजर नहीं औंदी, इन्नी बुद्धि भ्रष्ट होई गेदी। जिसी मां नहीं नजर आवा दी, भैन नहीं नजर आवा दी, ओह् धरती पर रौह्ने दे काबल है ही? सत्यभामा भगवान गी आखा दी, "प्रभु, मेरी रक्षा करो।" भगवान आखा दा, "मी केह् लोड़ा करियै, एह् की नहीं तू आखदी कि मारो इसी?" ते सत्यभामा मां जिन्नी, पुत्तर जिन्ना मर्जी भैड़ा होवे, मां कोलों नहीं पौंदा कि मारो। सत्यभामा गी ओह् साड़ी फड़ियै धरीकन लगी पेआ, नग्न करन लगी पेआ। सत्यभामा ने जिसलै नग्न करन लगी पेआ, फिर सत्यभामा ने सोचेआ, "हून एह् धरती पर रौह्ने दे काबल हैनी, जेह्ड़ा मां गी नग्न करा दे, लोकें दा केह् हाल करदा होग? एह् लोकें दी स्त्रियें दा केह् हाल करदा होग?" उस मौके सत्यभामा ने आखेआ, "प्रभु, इसी मारी ओड़ो।" उस मौके भगवान दी उंगली च सुदर्शन चक्र आई गेआ। भगवान ने भौमासुर दा सिर कट्टी ओड़ेआ। 16,100 कुड़ी जेला चों बाहर कड्ढी, आखेआ, "जाओ कुड़ियो, तुस मुक्त होई गेइयां, अपने अपने घरें जाओ।" कुड़ियां आखा दियां, "भगवान, जेह्ड़ी कुड़ी साल साल, दो दो साल घरा बाहर रेहियै आई होवे, उसी कोई ब्याह्ग? ओह्दे उप्पर ते कलंक लग्गी गेदा होंदा। प्रभु, हुन सानू कु'न ब्याहना ऐ? अस आत्म हत्या करियै मरन लगियां।" ते भगवान ने सोचेआ, जे 16,100 कुड़ी आत्म हत्या करियै मरी गेई, ते मिगी मुरली आह्ला कु'न आखग? भगवान ने आखेआ, "जाओ देवियो, जे तुसें कोई नहीं ब्याहग, ते तुसें मी ब्याही लैगा। जिदा कोई नहीं, ओह्दा कौन है बंसी आह्ला?" भगवान ने इस करियै 16,100 कट्ठा ब्याह कीता। अट्ठ पैह्ले, 16,100 कट्ठा कीता। भगवान दे ब्याहें दी संख्या होई गेई 16,108। हां। कर लो, कर। जिसलै भगवान दे 16,108 ब्याह होई गे, हर ब्याह च 10-10 पुत्तर होए। इक दिन भगवान अपने पुत्तरें गी बठाइयै सत्संग सना दे हे, आखा दे, "बच्चू, त्रै चीजां बंदे कोल होन ना, ते बंदे दा दमाग खराब होई जंदा। इक सुंदरता, इक मता पैसा, इक मता जोर। एह् त्रै चीजां बंदे दी बुद्धि बगाड़दियां न। मता सोह्ना बंदा जेह्ड़ा, ओह् बी टकाई करियै निं बेही सकदा, बौंह्दा। मता पैसें आह्ला बंदा जेह्ड़ा, ओह् बी जने खने कन्नै पंगा लैंदा। ते मता जोर होवे ते ओह् बी बंदा जेह्ड़ा टकाई करियै निं बौंह्दा।" इस करियै उ'नें आखेआ कि बच्चू, थुआड़े कोल त्रै चीजां हैन। भगवान ने आखेआ, "तुस मेरे पुत्तर ओ, सोह्ने ओ मेरे आंगर। दूआ, थुआड़े च जोर बी ऐ। तीसरा, तुस सुंदर बी ऐ, बल बी ऐ, पैसा बी ऐ। ते इ'यां करेओ, कुछ बी करेओ, में थुआड़ी रक्षा करङ, ते कुसै साधु महात्मा गी निं सताएओ।" जिसलै भगवान सत्संग सना दे हे, ते कृष्ण दे पुत्तर मुंडियां ख'ल्ल करियै गड़ाके मारी मारी हस्सा दे हे। भगवान ने आखेआ, "पुत्तर मेरे ते सत्संग दा मजाक लै दे? अज्ज एह् मेरा सत्संग निं सुना दे?" ते जेह्ड़ा सत्संग निं सुने, ओह्दा विनाश होने उप्पर आए दा होंदा। ख'ल्ल मुंडियां करी करी हस्सा दे ते संत, संत, संत गाई जा दा पिता। भगवान ने आखेआ, "हून इं'दा विनाश दा समां आई गेआ, पर इं'दा विनाश होने कोलू पैह्लें मी महाभारत करवाई लै।" भगवान ने महाभारत दा युद्ध कराया, कौरवें पांडवें दा उत्थै युद्ध कराइयै कौरवें दा विनाश करवाया। जिसलै कौरवें गी मरवाइयै भगवान धृतराष्ट्र गी ते गंधारी गी मिलन गे, गंधारी माता ने कृष्ण गी श्राप देई ओड़ेआ, "जा कृष्ण, तू मेरियें अक्खियें दे सामने मेरे पुत्तर मरवाए न, मी तुगी श्राप दिन्नी आं, तेरियें अक्खियें दे सामने तेरे बी पुत्तर मारे जान। यादव वंश दा विनाश होई गेआ। जि'यां मेरे सामने मेरे वंश दा विनाश होया, कृष्ण, तेरे सामने तेरे वंश दा विनाश होया।" गंधारी माता ने श्राप देई ओड़ेआ, दुर्योधन दी मां। भगवान ने आखेआ, "उ'नें बी श्राप पूरा करना।" इक दिन कृष्ण दे पुत्तर कुतै फिरदे फिरदे समुंदर दे कंढे गे, अग्गें उत्थै सत्त रिशी बैठे दे, उं'दे च दुर्वासा रिशी बी ऐ हे। इक कृष्ण दा पुत्तर सांब बड़ा सोह्ना हा, जेह्ड़ा जामावंती दा पुत्तर ऐ। सारे जागत उसी साड़ी पुआई, परांदा लोआया, लोहे दी कड़ाही पुट्ठी ढिड्डा पर बन्नी ते लेई गे संतें कोल। आखन लगे, "पिता रोज संत, संत, संत गांदा, चलो दिखचै भला संत असली ने कि नकली ने।" बच्चे हे न, ते भगवान ने पैह्ले आखे दा, "संतें दा मजाक निं लैएओ।" आखन लगे, "महात्मा जी, इस स्त्री दे ढिड्डा बिच्चों पुत्तर होग जां कन्या होग, लड़का होग, लड़की होग?" ते ओह् मुड़े गी गै साड़ी पुआई दी। दुर्वासा ऋषि क्रोध च बोलेआ, उ'न्नै आखेआ, "एह्दे पेट च ओह् चीज पैदा होग जेह्ड़ी यादव वंश दा विनाश करनी।" बस, संतें दा सराप लग्गी गेआ। यादव वंश च भगवान बी ऐ हे। जिसलै सराप लग्गी गेआ, रोंदे रोंदे घर आए बच्चे। अग्गें वासुदेव गी सनाया, उग्रसेन राजे गी सनाया, स्याने स्याने अक्रूर होर बैठे दे हे। केइयें गी सराप लग्गी, आखन लगे, "कक्ख निं होंदा, ऐ ना संतें सुंतें दा सराप केह् होंदा? तुस एह् कड़ाही दा चूरा करो ते इसी समुंदर च सुट्टी ओड़ो, फिर असें मरना नेईं।" भगवान ने दिक्खेआ, उ'न्नै आखेआ, "हो, इत्थै मुड़े निं बिगड़े दे, इत्थै बुड्ढे बी बिगड़ी गे।" चलो, मुड़े गलती करी आए, बुड्ढे दा कम्म हा निक्खरना, डांटना। बुड्ढे उल्टा सैह् देआ दे, कक्ख निं होंदा संतें दा। ते संत ते मेरे प्राण न, संतें दी ते में निंदेआ निं सुनी सकदा। भगवान आखा दे, भामें मेरा टब्बर की निं होवे, लेकिन में संत बगैरा निं रेही सकदा। भगवान ने आखेआ, हून इं'दा विनाश होने पर आई गेदा ऐ। जित्थै बजुर्ग बी हैनी रोका दे होने। उस मौके भगवान सारे परिवार गी तीर्थ पर लेइयै गेआ सोमनाथ समुंदर दे कंढे। उत्थै रातीं लड़ी, आपूं बिच्चें लड़े, पैह्ले गाली गलोच होआ, फिर अस्त्र शस्त्र चले, अस्त्र शस्त्र मुक्की गे। फिर ओह् जेह्ड़ा चूरा करियै सुट्टे दा हा ना कड़ाही लोहे दी, ओह् एरा जम्मी गेदा। उस एरे कन्नै पूरा यादव वंश दा विनाश होई गेआ। कृष्ण दी अक्खियें दे सामने सारा टब्बर मरी गेआ। कृष्ण दी अक्खियें चों इक अत्थरू निं निकलेआ। सारा विनाश, कल्ला कृष्ण रेही। कृष्ण गी बी श्राप लग्गे दा हा, यादव कुल च ते कृष्ण बी आए हे। भगवान ने सोचेआ श्राप पूरा करना। कृष्ण भगवान जिसलै सारा टब्बर मरी गेआ, इ'यां मस्ती दे बिच बैठे दे, सज्जा पैर खब्बे पैरा पर रक्खे दा, इक पिप्पल दे बूह्टे कन्नै भगवान इ'यां मस्ती च बैठे दे, जाने दी त्यारी करा दे हे। इन्ने धोड़ी ब्रह्मा, शिव जी, सारे देवता भगवान कोल आई गे, आखन लगे, "हे द्वारकाधीश, हून लीला पूरी होई ऐ थुआड़ी, चलो हून बैकुंठ लोक च थुआड़े भक्त तुसेंगी बलगा दे न।" ब्रह्मा स्तुति करा दे हे, उद्धरा इक भील शकार खेला दा हा। उन्नै दिक्खेआ जंगल च भगवान दा पैर चमका दा, भगवान दे पैरा ख'ल्ल मणि चमका दी। उन्नै सोचेआ कि मोरा दी अक्ख, उन्नै तीर मारेआ, ओह् भगवान दे पैरा गी जाई लग्गा। भगवान दा लहू बगदा, सराप लग्गे दा। ओह् तीर उ'ऐ हा जेह्ड़ी कत्तर बची दी ही कड़ाही दी, उन्नै तीरा अग्गें लाई दी ही, ओह्दे कन्नै गै यादव वंश विनाश होना। जिसलै ओह् गेआ भील उत्थै ते दिक्खेआ भगवान दे पैरा च तीर लग्गे दा, लहू बगा दा, माफी मंगा दा, "प्रभु गलती होई गेई, मी सोचेआ हिरन ऐ, पर एह् तुस हे, प्रभु माफ करी ओड़ो।" भगवान ने आखेआ, "तेरा कोई कसूर नहीं यार, चाहे भगवान होवे चाहे बंदा होवे, हर बंदे गी कर्में दा लेखा देने पौंदा। कर्म बंदे दे कन्नै जंदे न। पिछले जन्म च तू बाली ही ते मी राम हा, मी तुगी सप्पियै तीर मारेआ हा, इस बारी तू मिगी तीर मारी ओड़ेआ, स्हाब कताब बराबर होई गेआ।" एह् कर्में दा लेखा देना ऐ अस। जेह्ड़ा अज्ज कुसै गी दुख देआ दा, उसी उन्न देने न। इन्नी गल्ल आखियै कोल उद्धव, उद्धव आखन लगा, "प्रभु, मिगी बी लेई चलो कन्नै।" भगवान ने आखेआ, "तुगी छोड़ियै जन्ना, तुगी सराप निं लग्गग। कैह्ली कि तू मेरी कथा सनानी ऐ, मेरी 16,100 रानी भागवत कथा सनानी। एह् मेरी कथा बी सनाने आह्ला कोई बंदा इत्थै रौह्ना चाहिदा नी धरती पर।" उद्धव बचेआ सिर्फ। ते भगवान आखन लगा, "प्रभु, मैं थुआड़े बगैरा नहीं रेही सकदा।" भगवान ने आखेआ, "कल्ला बंदा आया ते कल्ले बंदे ने जाना, तू मेरे कन्नै थोड़े आया।" ते आखन लगा, "प्रभु, जिसलै थुआड़ी याद औग ते मैं केह् करां?" उन्नै आखेआ, "बद्रीनाथ उठी आ। बद्रीनाथ मैं परमानेंट रौह्ना, उत्थूं मैं कुतै अग्गें पिच्छें होंदा गै नहीं। बद्रीनाथ मेरा बैकुंठ ऐ।" पैह्ले युगें च बद्रीनाथ साक्षात भगवान दी सभा लगदी ही, अज्ज कलयुग च भगवान उत्थै मूर्ति बनी गेदे। ओह् बैकुंठ ऐ बद्रीनाथ। जा बद्रीनाथ चली जा, उद्धव गी बद्रीनाथ भेजी ओड़ेआ भगवान ने। आपूं भगवान भागवत दे विच समाई गे। भागवत विच समाई गे। भगवान ने आखेआ, "जेह्ड़े लोक मेरी भागवत कथा सुनङन, उ'नेंगी मेरी प्राप्ति होग।" भागवत दा हर इक अक्खर मी। तो भगवान समाई गे। उस्सै मौके राजा परीक्षित कथा सुना दे। हून 2 मिंट च कथा में समाप्त करना, 2 मिंट च। राजे परीक्षित गी सप्प लड़ान लगा। राजा परीक्षित शुक्रताल दे विच गंगा दे किनारे 88,000 ऋषियें दे विच बैठे दे। दिक्खो मौत कि'यां आई, विच बंदा बैठे दा, मौत नहीं छोड़दी। राजा विच बैठे दा कथा सुना दा। राजे दे पुत्तर जनमेजय ने पैरा पैरा पर फौज लाई ओड़ी। आखन लगा, "मैं अपने पिता गी नहीं मरन देना, सप्प ते बड़ा बड्डा होंदा, मैं कीड़ी भी नहीं अंदर जान देना। अज्ज मैं प्यो गी मरन गै नहीं देना।" दिक्खने आं ब्राह्मणें दा श्राप केह् होंदा। महाराज जी, पैहरेदार खड़ोई गे, फौजां लग्गी गेइयां, तक्षक नाग डंग मारने वास्ते आवा दा, बंदे दा रूप बनाए दा। जेह्ड़े इच्छाधारी नाग न, कोई भी रूप धारी लैंदे। तक्षक नाग ने मनुक्ख दा रूप धारे दा ते आवा दा। अग्गें इक ब्राह्मण मिलेआ, जेह्दा नां कच्छप ब्राह्मण ऐ। पोथी फड़ी दी हत्था च, धोती पाई दी। तक्षक नाग ने आखेआ, "पंडित जी, प्रणाम ऐ, मत्था टेकने आं पंडित जी, कुत्थै जा दे?" आखन लगा, "अज्ज राजे गी सप्प लड़ना ते में जिंदा करना। मेरे कोल फांडा, मेरे कोल मंत्र ऐ, में सारा जैह्र तुआरी आना। पंडित गी नहीं पता ते जेह्दे नै में गल्लां करा दा, इ'यै सप्प ऐ।" तक्षक नाग आखा, "पंडित जी, सप्प लड़े दे बंदे गी तुस जिंदा करी लैंदे ओ?" आखदा, "जिड्डा मर्जी जरीला सप्प होवे।" उन्नै आखेआ, "पंडित जी, फिर मियें सप्प आं ते मी सप्पें दा राजा आं। मेरा डंग लग्गे दा अज्ज धोड़ी कोई जींदा नहीं होया।" ते उन्नै आखेआ, "फिर मेरा भी मंत्र कदें व्यर्थ नहीं गया।" ब्राह्मण भी बोली पेआ, दौनें दी बहस होई गेई। तक्षक नाग ने आखेआ, "चलो पंडित, चैक कर लैने, थुआड़े मंत्र च शक्ति ज्यादा जां मेरे च ज्यादा?" उन्नै आखेआ, "चल।" उत्थै इक पेड़ हा हरा। तक्षक नाग ने आखेआ, "पंडित जी, मैं डंग मार लगा इस पेड़ गी, एह् पेड़ सुक्कियै ते सुआह होई जाना। मेरा डंग लगदे मेरे च इन्ना जैह्र ऐ। जे तुस इस पेड़ गी मंत्र कन्नै हरा करी ओड़ो ते मैं समझेंग कि तू मरे दा बंदा जिंदा करी सकदा, तू राजे गी जिंदा करी सकदा।" तक्षक नाग ने आखेआ, ब्राह्मण ने आखेआ, "चल, होई जा त्यार।" उन्नै सप्पा दा रूप बनाया, पेड़ गी डंग मारेआ, पेड़ सुक्कियै सुआह। आखदा, "पंडित जी, बोलो मंत्र।" पंडित ने पोथी खोली, दो बारी मुड़ मुड़ कीता ते पेड़ फेर हरा। तक्षक नाग डरी गेआ, आखदा, "ब्राह्मण खतरनाक, इन्नै राजे गी जींदे करी ओड़ना।" ते ब्राह्मण ने श्राप दित्ते दा, जे राजा नहीं मरग ते सप्प मरी जाग। एह् ते मेरे पर बिपता बनी गेई। तक्षक नाग ने आखेआ, "पंडित जी, राजे दी आयु मुक्की गेदी ऐ, तुसें उसी मारियै केह् लैना?" ब्राह्मण ने श्राप दित्ते दा, ब्राह्मणें दी गल्ल झूठी होई जाग। आखन लगा, "मैं राजे दे पुत्तरा कोला धन लैना।" उन्नै आखेआ, "बस, हून गल्ल बनी जानी।" सप्पा ने आखेआ, "जे जिन्ना तुगी राजे दे पुत्तरा ने धन देना, इन्ना ड्योढा मी तुगी दिन्ना ते बापस होई।" उस्सै मौके तक्षक नाग ने ड्योढा धन ज्यादा देई ओड़ेआ। सप्पें गी पता होंदा धन कुत्थै होंदा। पंडित ने धन लेआ ते ओह् गेआ टुरी। धन लेआ ते ओह् गेआ बापस चली। तक्षक नाग ने सोचेआ, "अंदर ते कीड़ी बी नहीं जान देआ ते में कि'यां जां? इन्नी पैह्रा लाए दा।" उस्सै मौके तक्षक नाग ने 200 सप्प बुलाए राजा दे, इच्छाधारी सप्प बुलाए, सारें गी साधु बनाया। सारे सप्प गै साधु बनी गे। ते साधुएं पर लोक शक्क नहीं करदे। ओह् सारे सप्प साधु बने दे हे। सारे साधुएं दो दो फुल्लें दियां मालां फड़ी दियां हां, क्योंकि जेह्ड़े भागवत सुनन जंदे, ओह् फुल्ल लेइयै जंदे। इक फुल्ल भागवत उप्पर चढ़ांदे, इक फुल्ल उसी बी दिंदे जेह्ड़ा कथा करवा दा होऐ। तो इ'यां गै राजे अग्गें बैठे दा हा, राजे कोल बी लोक फुल्ल धरदे हे। ओह् सप्पें दो दो फुल्ल फड़े दे हे ते सेवादारें रोकी ओड़े, सपाहियें। उ'नें आखेआ, "अज्ज राजे गी कोई नहीं मिली सकदा, अज्ज आर्डर होए दा प्रशासन दा कि कोई राजे गी नहीं मिलग।" सप्प आखा दे, "अस तपोवना चों आए आं, 12 सालें बाद बाहर निकले आं, अस राजे गी भेंट देनी ही, तुस मिलन नहीं देआ दे, चलो नहीं मिलन देओ, साढ़ी भेंट जेह्ड़ी ऐ ओह् राजे कोल पजाई ओड़ो।" हून उ'नें सप्पें फुल्ल फड़े दे ते फुल्ला दे विच तक्षक नाग कीड़ा बनियै बेही गेदा। इच्छाधारी नाग कोई बी रूप धारी लैंदा। निक्का जेहा कीड़ा बनियै फुल्ला च बैठे दा। उ'नेंगी केह् पता कि फुल्लें च मौत ऐ। ओह् सार उ'न्नै आखेआ, "थुआड़ी भेंट पजाई ओड़ने अग्गें अस, तुस निं जाई सकदे।" ओह् जिसलै फुल्ल जाई ब्यास गद्दी दे अग्गें धरे, राजा अग्गें बैठे दा हा, फौजां पिच्छें लग्गी दियां रेही गेइयां, सपाही खड़ोते दे रेही गे। फुल्ला बिच्चों इक कीड़ा निकलेआ, उन्न सप्पा दा रूप बनाया ते राजे गी डंग मारेआ। राजे आह्ला सीताराम। आत्मा राजे दी परमात्मा दे घर चली गेई, शरीर राजे दा ऋषियें चुक्केआ ते गंगा दे विच परवाही ओड़ेआ। बाकी ऋषि मुनि अपने अपने आश्रमें च टुरी गे, सुखदेव मुनि जंगलें च चली गे, राजे परीक्षित गी मुक्ति मिली गेई। मेरी भागवत भगवान अग्गें प्रार्थना, दाता देव अग्गें प्रार्थना के दाता देव, हे भागवत भगवान, तुस विराजमान हो, जिनें जिनें लोकें तेरे इस यज्ञ विच कोई दाना पाया, कोई पैसा पाया, परमात्मा उंदे अन्न धन दे भंडार भरियै रक्खेआ। जिनें नौजवानें सेवा कीती ऐ, उ'नेंगी रोजगार मिले, तंदरुस्ती मिले, सारे समाज दा भला होवे। मेरी इ'यै प्रार्थना ऐ भागवत भगवान अग्गें और दाते देव अग्गें, शास्त्री महाराज अग्गें। बोलो शास्त्री महाराज की, दाता रणबादे महाराज की, श्रीमद् भागवत महापुराण। अज्ज दी कथा तो कथा इत्थै विराम। हुन साढ़े भगत आखा दे, थोड़ी जेही दाते दी कथा सनाई ओड़ो, जेह्दे स्थान उप्पर बैठे दे आं, कोई 2 मिंट, ओह्दे बाद फिर आरती करनी आं। तो कल सभा बौह्ना हा गंडली चाड़कें दी, पर हून कैंसल होई गेआ, म्हौल खराब होई गेआ। सवेरे आए दे, महां हून 2-4 दिन रैस्ट करी लैओ, दिक्खी लैओ। तो इस करियै मैं सना दा हा, मैं कथा उत्थै गै खुश रौह्ना जित्थै दाते दी महिमा होऐ। दाते दी एह् कथा जित्थै सनाई। तो साढ़े दाता रणपत देव जी इस कलयुग दे विच बड़ी उच्ची हस्ती ते शक्ति न, जेह्ड़े इस कलयुग दे विच तली पर सरेआं जमांदे न। रोंदे रोंदे हजारां भगत ओह्दे दरबार जंदे न, हजारें भगतें दी मनोकामना पूरी करदे न। सज्जनो, इ'यै लेआ ब्रह्मचारी, इ'यै लेआ ब्राह्मण, इ'यै लेआ सुच्चा देवता, इ'यै लेआ महान देवता बड़ा। मैं तां आखा दा कि दाते दा केह् इतिहास ऐ। आखदे कि दाते दे जेह्ड़े पिता है ना बाबा लद्दा जी, परोता बगैर बंदे दा कल्याण नहीं होंदा। जिदा परोत कोई नहीं, ओह्दा कल्याण नहीं होंदा। परोत जरूरी होंदी। उस मौके 84 पिंड चाड़कें दे, इ'नें सोचेआ कि कोई परोत चाहिदा, ते परोत होना चाहिदा जेह्ड़ा विद्वान हो, जेह्ड़ा जजमाना गी तारने दी शक्ति रखे। उस मौके परोती लेई इ'नें चाड़कें बावे लद्दे गी पालकी दे विच पाइयै लेआंदा। पालकी दे विच बड़े मान सम्मान कन्नै, भई असें ग्यासन ते कुसै गी देना, ते बाबा लद्दे गी परोह्त बनाइयै लेआंदा। बाबा लद्दा बड़े विद्वान, उच्च कोटि दे पंडित हन, जिनें दो ब्याह कीते दे। पैह्ले ब्याह च चार पुत्तर हन, अंगल, मंगल, सज्जू, मैंगा। पर बाबे लद्दे ने जिसले दिक्खेआ कि बदेसर ऐ बड़ी बड्डी, जजमान न मते, ते एह् बच्चे इन्ने पढ़े दे नेईं, परोह्त चाहिदा कोई तेज तराड़, पढ़े लिखे दा विद्वान। ठौकरें दी पूजा करदे हे, अंतर्जामी हे। फिर बाबे लद्दे ने दूसरा ब्याह कीता, जिदा माता आलमा कन्नै। एह् मोतलियें ग्रां। ओह्दे बिच्चों दाता रणपत देव। दाता रणपत देव कोई भगवान दे गै अवतार हे, ठौकरें दे गै अवतार। तो दाता रणपत देव, बाबे लद्दे गी पूरा पता है कि कोई नारायण दा अवतार है। पर एह्दी उम्र थोड़ी। जिसलै बावे लब्धे ने, पत्री दिक्खी, पंचांग दिक्खेआ, उन्नै आखेआ, "उम्र थोड़ी, पर नेईं, गुण बड़े न।" मती उम्र होवे, गुण निं होवे ते उम्र केह् करनी? गुण बड़े न, उम्र थोड़ी, पर होई सोई जो राम रची राखी। तो बावे लब्धे ने निक्की जेही उम्र च गै दाते दा ब्याह करी ओड़ेआ। माता शुक्रा कन्नै दाते दा ब्याह होया। बिच मांडे, खनूर दे कोल बिच मांडा, उत्थे पुन्नू टकाइया दे घर, दाता टकाइये दे होए, देवी शुक्रा कन्नै ब्याह होया। जिसलै ब्याह होई गेआ ते आखदे बाबा लद्दा इक दिन बैठे दे ठौकरें अग्गें बेहियै भजन करा दे हे, मालक दा, ईश्वर दा भजन करा दे हे ठौकरें अग्गें बेहियै। ते बाबे लद्दे गी सेही होई गेआ कि मेरा हून अंत समां आई गेआ, मेरा हून जाने दा समां आई गेआ। तो बाबा लद्दा उस मौके माला जपदे जपदे हत्था चों माला छुड़की ते गोदी दे विच बेही। आखदे ना, अंदर मैह्लें बावे लद्दे ने ठोकर पूजा लाई। ठोकरें दी पूजा करदा बाबा हाकम नजरी आए। छुड़की माला पेई विच गोदा, हरि हरि राम ध्याई। जिसलै हत्था चों माला छुड़की बावे लद्दे दे ते गोदी च पेई, बावे लद्दे गी सेही होई गेआ कि हून मेरा अंत समां आई गेआ, जाने दा समां आई गेआ। हून मी दाते गी जेह्ड़ियां चार गल्लां समझाइयै चली जां, क्योंकि 84 पिंडें दा परोह्त, उम्र किन्नी ऐ? 10-12 साल उम्र। एड्डी बड्डी जजमानी ऐ ते चार गल्लां दस्सियां। छुड़की माला पेई विच गोदा, हरि हरि राम ध्याई। सद्दी लैंदा रणपत दाता, लैंदा कोल बुलाई। बाबा लद्दा उसलै रणपत गी कोल बुलांदा, दाते गी आखदा, "बच्चू, सुनी लै हून गल्लां मेरियां, ध्यान करियै सुनेआ। मेरे जाने दे बाद च साढ़े जजमानें दा झगड़ा पौना ई, बीरपुरियें ते दरालियें। उसलै दो पार्टियां होई गेदियां, इक दराला ते इक बीरपुर। दरालियें दा जेह्ड़ा मुखिया हा, ओह् बांगी चाढ़दे हे, ते बीरपुरियें, ऐ दोए जजमान हे। उन्नै आखेआ, "बच्चू, इं'दा झगड़ा पौना ई दौनें धड़ें दा। दोए धड़े जजमान नी साढ़े, ते तूं बिच भरेआ नी गुआही, तूं नी बिच गुआही भरेआ, क्योंकि दोए धड़े साढ़े जजमान न। कि इं'दा जमीना परा झगड़ा पौना, अग्गें बी पेआ हा बड़े बारी, पर मी गल्ल दब्बी ओड़दा। ते बच्चू, मेरे बाद च झगड़ा पौना ई, ते तूं नी बिच कुसै दी गुआही भरेआं। ते इ'यां करेआं, जे कोई गल्ल होग ते सच्च बोलेआ पुत्तर, सच्च बंदे दे कन्नै जंदा ई, शरीर बंदे दे कन्नै निं जंदा।" बाबा लद्दा आखा दा, सच्च बोलना, सच्चाई, सच्चा बंदा दुनिया च निं मरदा। ते इ'यां करेआं, बेही अंदर पेई दी आ। बाबा लद्दा आखा दा, "पुत्तर, अंदर बेही पेई दी आ, बेही दे उप्पर सब कुछ लकोए दा ई कि किन्नी पैली दरालियें दी ऐ ते किन्नी पैली बीरपुरियें दी। ते जित्थे हद्द बनदी ऐ ना, उत्थे पुत्तर बी कोले दब्बे दे न। कोले कैह्ली दब्बे दे होंदे हे? कोले पड़दे हैनी, कोला पड़दा निं ऐ। ते बाबे लद्दे ने जित्थे इं'दी हद्द ही ना, उत्थे कोले दब्बी ओड़े। ते बच्चू, जे झगड़ा पौग ते बेही उप्पर सब कुछ लखोए दा ई।" बाबा लद्दे ने दाते गी सिक्खां दित्तियां, समझाया कोल ब्हालियै कि बच्चें गी कोल ब्हालियै सिक्खां देनियां चाहिदियां। इ'यां गै समझाया बाबे लद्दे ने। उन्नै आखेआ, "इं'दा झगड़ा पौना ई, ते फिर जे झगड़े च जे शामल बी होगा ते सच्च बोलेआं, बेही अंदर पेई दी ऐ, बेही लेई आयां। फलानी जित्थै कोले निकलङन, ओह् जगह हद्द बनदी आ, ओह्दे ख'ल्ल ख'ल्ल दरालिये ते उप्पर उप्पर बीरपुरिये।" एह् गल्लां, इतनियां सिक्खां दिंदा बाबा, लोथ गई कलमाई। इन्नियां सिक्खां दिंदे बाबे गी, दाते गी समझांदे समझांदे शरीर ढिल्ला पेई। इन्नियां सिक्खां दिंदे, रणुआ गी लोथ गेई कलमाई। हैं? उसलै आखदा, सद्दी लैंदा रणपत दादा ते गीता दे सनाई। हत्थ पैर धोते दादे ने, लेई आया गीता दी पोथी। दिक्खेआ कि हुन मेरा पिता जा दा ऐ, गोदी च लेई लेआ पिता गी, ते गीता सनान लगी पेआ, गीता दा 18वां ध्याऽ दाता। आखदे, हत्थ पैर धोते दादे ने, लेई आया गीता दी पोथी। ऐ निक्का हा, पर कोई भगवान दा अवतार, पूरियां विधियां जानदा हा दाता। आखदे, गीता दी पोथी लेई आया ते बावे लब्धे गी गीता सनान लगी पेआ। जि'यां जि'यां बावा गीता सुनदा ते लोथ गेई कलमाई। आखदे, रामचंदा ने भेजे न गण ते लेई गे फंघे लाई। राम जी ने अपने गण भेजे ते बावे लब्धे गी बैकुंठ गी लेई गे। रोंदा रेही गेआ रणपत दाता, रोंदी आलमा माई। निक्का जेहा दाता रोंदा रेही, एड्डा बड्डा जिम्मेवारी मेरे पर पेई गेई। रोंदा रेही गेआ रणपत दाता, रोंदी आलमा माई। 10 पिंडी कीती दाते ने, 10 दिन कीते दाते ने, बावे लब्धे दे पूरी विधि कन्नै श्राद्ध कीता, उंदे पिंड कीते, 10 पिंडी कीती दाते ने। ते जजमान संत आई गे सारे, बीरपुरिये भी आई गे ते दरालिये भी आई गे। अजें 10वां दिन, दोए जजमान आई गे, संधा खड़ोई गेई। केह् आखदे? आखदे, दाता, तूं ऐ साढ़ा गुरु परोह्त ते तेरे कोलू बड्डा ना कोई। दोए आखदे कि तूं ऐ साढ़ा गुरु आ, तूं ऐ साढ़ा परोह्त आ, तेरे कोलू बड्डा नहीं कोई। जेह्ड़ा तू फैसला करगा, सानू मंजूर ऐ। अग्गें फैसला बड्डा परोह्त करदा हा ते फैसला नहीं होंदा। हुन परोह्ता, जो तू फैसला करी ओड़दा, सानू दौनें धड़े ही मंजूर ऐ। तूं ऐ साढ़ा गुरु परोह्त ते तेरे कोलू बड्डा ना कोई। हैं? ते पैह्ले दाते ने एह् गल्ल आखी कि यार, तुस आपूं बिच्चें मकाई लैओ, पर नेईं, आखन लगे, कसमां, ठाकर चौकियां जामन रखदे। जेह्ड़े चाढ़दे न, चौकी ही ना जेह्ड़ी ठाकरें दी, उ'नेंगी गुआही रखदे, कसमां चुकदे, झूठियां कसमां चुकदे। ठाकर चौकियां जामन रखदे, ते तूं ऐ परोह्त, तूं ऐ गुरु, तूं ऐ साढ़ा, जो फैसला देई ओड़गा सानू मंजूर। दाते ने सोचेआ, जेह्ड़े ठाकरें गी जामन रक्खा दे न, ठाकरें गी गुआही रक्खा दे न, इन्नू मुक्करन थोड़े लगे। हुन दाता बेचारा भोला भाला, कन्नै सोचदा, मेरे जजमान न, मी इंदा परोह्त, लेकिन उंदे दिला च पाप। ठाकर चौकियां जामन रक्खियां ते कसमां लैंदे चुक्की, भई अस जो फैसला करगा परोह्ता, साढ़ा फैसला मुका। ते आखदे, जिसलै इन्नियां गल्लां कीतियां, अजें 10 पिंडी गै होई दी ही, उस्सै मौके अंदर मैह्लें माता आलमा दे कोल रणुआ शीश झुकाई। अंदर मैह्लें च माता आलमा बैठी दी ते रणुआ ने शीश झुकाया मां गी। ते केह् आखदा, मां, एह् साढ़े जजमान आए दे न, एह् आखा दे साढ़ा फैसला मका। इन्नियां गल्लां सुनदे माता देही कंबी ओह्दी सारी। मां ने जिसलै इन्नियां गल्लां सुनियां ते ओह्दा शरीर कंबेआ। उन्नै आखेआ, पुत्तर, सप्पें दे पुत्तर मित्तर निं होंदे, भामें चुलियें दुद्ध पलैए। बच्चू, तूं निं इंदे झगड़े च पौना, तूं बच्चा ऐं अजें, तूं अजें बच्चा, तूं कक्ख निं दिक्खे दा, तूं इंदे झगड़े च निं पौना। एह् कुसै दे सक्के निं ऐ। सप्पें दे पुत्तर मित्तर निं होंदे, भामें चुलियें दुद्ध पलाई। इक बच्चड़े दी मां मी, मी तुगी कुत्थूं लैना? मी बड़ी मुश्कलें लेदा ऐ। तूं निं इंदे झगड़े च आयां। ते दाता आखदा, मां, जे अस इंदे झगड़े निं मुकागे, अस परोह्त आं इं'दे, ग्यासन लैने आं इं'दे कोलों। मां जी, अस जेह्ड़े झगड़े निं मकागे ते रब्ब गी मूंह केह् दस्सना असें? इन्नियां स्यानियां गल्लां दादा करा दा, निक्का जेहा दादा। मां, सच्च कन्नै जंदा ऐ। पिता केह् आखिया हा मिगी जंदे होई, पुत्तर, सच्च दा साथ देआं। ते मां, डरने आह्ली केह्ड़ी गल्ल ऐ? साढ़े अंदर बेही पेई दी ऐ, ते बेही च सब कुछ लखोए दा ऐ। जो लखोए दा होग मां, मी ते ओह् फैसला देना ऐ। ते जे अस फैसले निं इं'दे मकागे ते मां, ग्यासन जेह्ड़ा इन्ना दिंदे न। मां ने दिक्खेआ, एह् मुड़ने आह्ला नेईं। सच्चा दादा हा। ठाके दे दाता आखे निं लगदा, नेईं लगदा समझाए। मां बार-बार ठाकदी ऐ, पर दाता निं मुड़दा। आखदा, मां, सच्च दा साथ देना। सच्च कन्नै जंदा, शरीर कन्नै निं जंदा। जिसलै मां ने दिक्खेआ कि उ'नें मुड़ने आह्ला नेईं, एह् निं आखे लग्गा, उसलै फिर मां ने आखेआ, पुत्तर सुन, अंदर तेरे पिता दी बेही पेई दी ऐ। मां आपूं कड्ढियै बेही दिंदी ऐ। आखदी, बच्चू, फिर फैसला ओह् करेआं, हाजर नाजर गीता गी रक्खियै जो न्याय होग ओह् करेआं पुत्तर। फिर एह् निं दिक्खेआ बड्डा कु'न ऐ ते निक्का कु'न ऐ, फैसला सच्च दा करेआं जो बेही पर लखोए दा। अज्ज घोड़े उप्पर चढ़दा दादा, पग्ग बन्नी दी ऐ, चिट्टी पोशाक पाई दी ऐ, दुद्धा आंगर लेखा दादा चिट्टा ऐ। महाराज जी गरड़े उप्पर जि'यां बौंह्दा ऐ, चली पौंदा दादा, बेही पोथी पढ़ी दी ते चली पेआ दादा फैसला मकाने वास्ते। महाराज जी जिसलै फैसला मकाने वास्ते दादा चलदा ना, 84 पिंडें दे लोक कट्ठे होई जंदे न ते अज्ज फैसला होना ही। क्यों? अग्गें बड्डे परोह्ता पर गल्ल होंदी ही ते फैसला टली जंदा हा। अज्ज निक्के परोह्ता दी बारी ऐ, अज्ज फैसला होना ही। इ'यां बी तमाशे आह्ली दुनिया बड़ी कट्ठी होई दी, मेला लग्गी गेआ। बामने दी बनौटी जित्थै हद्द बनदी ही, ते अज्ज दिक्खो दादा केह् फैसला दिंदा। चली पेआ दादा, निडर दादा, तेज बड़ा, घोड़े उप्पर बेहियै जिसलै औंदा ते दाता आखदा, "भई सुनो जजमानो।" दोए जजमान कट्ठे कीते, दरालिये बी ते बीरपुरिये बी। जिसलै कट्ठे कीते ते आइयै आखन लगे, "जो बी फैसला देंग, ओह् तुसें मंजूर ऐ?" आखदे, "ठीक ऐ दादा, जो तेरा फैसला ऐ मंजूर ऐ, क्योंकि तू साढ़ा परोह्त ऐ, गुरु ऐ।" ते दादा केह् करदा ऐ? बेही उप्परा दिक्खियै, जित्थै कोले दब्बे दे हे ना, दाता उत्थै सुंब तानी ओड़दा। आखदा, "पुट्टो इत्थूं जगह।" जिसलै लक्ख-लक्ख जगह पुट्टदे न, लक्ख-लक्ख कोलू बी कोले निं निकले। दाता आखदा, "जे इत्थूं कोले निकली जान ते मन्नी जागे।" ओह् आखे, "ठीक ऐ।" लक्ख-लक्ख निं निकले, फिर मसातर-मसातर जंदे न ते हेठ दिखदे ते कोले निकला दे। दाते ने सच्च फैसला करी ओड़ेआ, उन्नै आखेआ, "एह् दरालिये ते एह् बीरपुर।" जिसलै फैसला होई गेआ बीरपुरा दे हक्का च, ते दरालियें दे नक्क चढ़ी। जेह्ड़े दराली 60 सुआर चलदे हे बांगी कन्नै, 60 सुआरें बांगी चाढ़ के 60 सुआर कन्नै चलदे हे। आखदे न कारक च औंदा ऐ, 60 सुआरें बांगी चाढ़ के, चक्ख भैंठी दी करदा वजीरी ते रावी दा जल पलाई। चक्ख भैंठी सांबे दे उप्परें जाइयै ओह् वजीरी करदा ते रावी दा जल पलैंदा। चक्ख भैंठी दी करदा वजीरी ते रावी दा जल पलैंदा। 60 सुआर ओह्दे कन्नै चलदे हे, बाडीगार्ड। जिसलै दाते ने बीरपुरा दे हक्का च फैसला देई ओड़ेआ ते जेह्ड़े दरालिये हे ओह् गुस्से होई गे, आखन लगे, "कदुआं दा साढ़ा परोह्त ऐ, एह् बीरपुरा च रौंह्दा ऐ, इन्न बीरपुरा दा गै साथ देना, साढ़ा साथ कदूं देआ दा ऐ?" पैह्ले आखदे, "तूं गै गुरु परोह्त ते तेरे कोलू बड्डा ना कोई, झूठे बंदे दा कोई दीन मजहब नहीं होंदा।" ते जिसलै दाते ने सच्च फैसला दित्ता ते आखदा, "तूं साढ़ा कदुआं दा परोह्त आ, कोई परोह्त नहीं ऐ तूं साढ़ा, क्योंकि तूं साढ़े हक च की फैसला देना? तूं बीरपुरियें च रौंह्दा, तूं बीरपुरियें दा फैसला देना, अस तेरे फैसला मंजूर नहीं ऐ।" दाते ने जिसलै दिक्खेआ, अक्खां नैह्रियां, बांगी चाड़का दियां अक्खां जिसलै गैह्रियां होइयां, नैह्रियां होइयां, ते दादा सोची गेआ कि एह् कम्म खराब ऐ, इत्थै हून युद्ध होई जाना, क्योंकि दोए पार्टियां कट्ठियां न, विनाश होई जाना। दादे ने फटोफट घोड़े उप्पर बैठा ते बीरपुरा गी निकली गे। जिसलै बीरपुरा गी दादा चली गेआ, ते मां पुछदी ऐ, "बच्चा, सना, केह् फैसला देई आया?" आखन लगा, "मां, फैसला ते देई आया, पर दरालिये नाराज होई गे न।" उन्नै आखेआ, "पुत्तर, तूं मिगी पैह्ले आखदी।" आखदे उस समें बांगी चाड़क ने 4 साल लाई ओड़े दादे गी मारने वास्तै, ते इसी कुसै चाल्ली मारेआ जाए परोह्ता। जिसलै परोह्त मरी गेआ ते जमीन साढ़ी होई जाए। झगड़ा हा 300 कुआं, एह् जमीन साढ़ी होई जानी, परोह्ता गी मारेआ जाए, पाप आई गेआ मना च। 4 साल बांगी ने इंतजाम करी ओड़े दाते गी मारने दे, पर दाता नहीं मरदा, क्योंकि दाते कन्नै 15, 20, 30 बंदे कन्नै चलदे, जजमान कन्नै चलदे हे। बांगी ने टिल्ल मारी ओड़ी, जिसलै दिक्खेआ ते जिनें जेह्ड़े बंदे मारने लेई छोड़े दे हे, उ'नें बांगी गी जवाब देई ओड़ेआ। उ'नें आखेआ, "भाई, एह् दादा निं ऐ साढ़े कोल मरदा, अवल ते कल्ला औंदा गै निं, ते इसी कि'यां मारेआ जाए, साढ़े बस दा निं ऐ।" तो फिर इ'नें दरालियें सलाह कीती, मीटिंग कीती, उ'नें आखेआ, "इ'यां करो, परोह्ता गी लालच देओ।" उसलै बांगी ने एह् गल्ल आखी, "भाई, बीरपुरियें गी सद्देआ।" फिर मीटिंग होई बीरपुर दरालियें दी। उ'नें आखेआ, "भाई, इ'यां करने आं, अज्ज दे बाद च जेह्ड़ी झगड़े दी जमीन ऐ ना, 300 कुआं, एह् ना असें बाह्ना ते ना बीरपुरियें बाह्ना। चलो, एह् परोह्ता गी ग्यासन देई ओड़ो।" ते बीरपुरिये जेह्ड़े हे, ओह् आखन लगे, "खरा यार, साढ़ा परोह्त आ, खाग, नंद लैग।" ते जेह्ड़े दरालिये हे, उं'दे मना च पाप हा। उ'नें पापा दे हत्थें दित्ता ते बीरपुरियें आखेआ, "ठीक ऐ, फैसला, साढ़ा परोह्त ऐ, खाग, कोई गल्ल निं ऐ।" ते दरालियें सोचेआ, "जिसलै परोह्त बाह्न औग ते इसी मारी ओड़गे।" उं'दे मना च एह् पाप हा कि बाह्न आग ते मारी ओड़गे, ते बीरपुरियें दे एह्, परोह्त खाग ते नंद लैग। फैसला होई गेआ, ठीक ऐ, परोह्ता गी देई ओड़ो। हून परोह्ता गी ते देई ओड़े दा। हून दाते दे कामे औंदे हे। बांगी ने बड़ी टिल्ल मारी ओड़ी। हारिये जेह्ड़े, जि'नें छोड़े दा हा, उ'नें जिसलै जवाब देई ओड़ेआ, ते फिर बांगी सोचदा भई इसी कि'यां मारेआ जाए परोह्ता गी। ते उ'नें आखेआ कि इ'यां करो, हेड़ी जट्ट दाते दा दुद्ध भ्राऽ, हेड़ी जट्ट जेह्ड़ा है ना, दाते दा दुद्ध भ्राऽ, ओह् दुद्ध भ्राऽ कि'यां हा कि हेड़ी जट्टा दी जेह्ड़ी मां है ना, जिसलै दाते दा जन्म होआ ते ओह् दाई ही। हेड़ी जट्टा दी मां दाई ही, पैह्ले दाइयां होंदियां हियां। ते हेड़ी जट्ट माता आलमा केईं बारी इक दाते दे मूंहा च थन पलदी ही ते इक जेह्ड़ा हेड़ी जट्टा दे मूंहा च, दुद्ध भ्राऽ बने दा हा। दाते दा इ'यां खास बंदा हा। उ'नें आखेआ भी दाते गी मारी सकदा कोई दाते दा खास बंदा, इ'यां निं एह् मरदा। क्योंकि दाता तेज बड़ा हा, उम्र 12 साल ही, पर जेह्ड़ा तेज मनुक्ख होंदा, ओह्दे आस्तै दिक्खने दी जरूरत गै नेईं पौंदी। उस्सा समें आखदे हेड़ी जट्टा गी, मारे हेड़ी जट्ट मारी सकदा दाता, क्योंकि दुद्ध भ्राऽ, ओह्दी दाता मनदा बी ऐ। तरकालें दा बेल्ला हा, दिन ढलने दा समां हा, दिन ढलने दा समां हा, ते हेड़ी जट्ट उस जमीना च आए दा हा जिस जमीना दा झगड़ा। अग्गें जेह्ड़े दरालिये न, ओह् छप्पे दे हे, उ'नें हेड़ी जट्टा गी फड़ी। हेड़ी जट्टा गी आखेआ, "गल्ल सुन भाई, तू दाते गी मारना।" जिसलै उन्नै आखेआ ना, "तू दाते गी मारना," हेड़ी जट्ट दा देह कंबेआ, शरीर कंबेआ। आखन लगा, "दाता मेरा दुद्धा दा भ्राऽ।" जिसलै उन्नै आखेआ, "भ्राऽ," बांगी ने आखेआ, "जीभ बड्ढी ओड़ो, बड्ढो जीभ एह्दी।" हून डरदा मारा बंदा केह् निं करदा। ओह् दो चार बंदे बोले, आखन लगे, "महाराज, जीभ बड्ढी ओड़गे ते पढ़े दा ऐ, एह् दाते गी लिखियै सनाई ओड़ग, एह् तेरे जजमान ने मेरी जीभ बड्ढी ओड़ी।" बांगी आखेआ, "इसी लालच लाओ, इसी लालच देओ।" आखन लगे कि तू दाते गी मारगा? उन्न आखेआ, "भई गल्ल सुनो, मेरे कोल दाता मरदा नहीं, पर एह् ऐ कि में तुसें दस्स पाना दाता मरदा की नहीं।" आखदे डरदे मारे हेड़ी जट्टा ने 10 मसेरे दी पाई। जिसलै हेड़ी जट्टा ने दिक्खेआ कि हून मेरा कतल होई जाना, ते डरी गेआ ओह्। आखन लगा, "भई, मी इ'यां करना, दाते गी मारने दा तुसें तरीका दस्सना।" उन्न आखेआ, "कि'यां?" उन्न आखेआ, "दाते दे मसेर भ्राऽ नी त्रिलोकपुर, ठंडड़े सिंह, ओह् भुक्खे नंगे नी, गरीबड़े नी, उ'नेंगी लालच देओ, उं'दे कोलू दाता मरी सकदा। ते में बी पूरी ढिल्ल मारङ।" हेड़ी जट्टा ने आखेआ, "उ'नेंगी मनाओ ते में बी ढिल्ल मारङ, सारे रली मिलियै दाते गी मारङ।" आखदे डरदे मारे हेड़ी जट्टा ने 10 मसेरें दी पाई। दाते दे मासी दे मुड़े हे जेह्ड़े त्रिलोकपुर, उं'दी जिसलै 10 पाई, उस्सा मौके बांगी चाड़का ने परवाने भेजे ठंडरे समोत्रे कि जाओ उ'नें पालकियें च ब्हालियै ते लेआओ। पालकियां गेइयां त्रिलोकपुरा दे विच, भुक्खे नंगे अग्गे ब्राह्मण बनाओ, ते दाता ते इक बादशाह हा, जेह्ड़ा 84 पिंडें दा परोह्त, खानदानी राजा हा। तां अगले शैल खिट्टियै दक्षिणा लेई लेई। इक दिन पुछदे, "भई धामां कैह्दियां खला दे ओ?" ते दरालियें आखेआ, बांगी चाड़का ने आखेआ, "तुसें अपना मसेर मारना दाता रणपत दे, ते 22 मंडियें दी बदेसर तुसें देई ओड़नी। 22 मंडियां साढ़ियां ते 23मीं मंडी तुसें पाई देगे। 22 मंडियें दे अज्ज दे बाद च परोह्त तुस।" क्योंकि ओह् रणुआ जेह्ड़ा मस्ती ऐ, तां ओह् जजमानी सांभदा निं ऐ। 22 मंडियें दा लालच दित्ता, बांह् कड़ें कन्नै भराई, सुन्ने दे कड़े बाह्में गी पुआए, हैं? लालच दित्ता, भई एह् तुसें देगे, तुसें सिर्फ रणपत गी घेरना, मारी आ। ओह् पापी लालचा च फसी। लालच बड़ी बड्डी चीज होंदी ऐ। आखदे मारना कदूं? सलाह करी, फैसला होई गेआ दराले दे विच कि उस दिन मारना जिस दिन बावे लद्दे दी चबरी। 4 साल बांगी चाड़क दाते गी मारने लेई फिरदा रेहा, दाता नहीं ही काबू। 4 साल लंघी, 4 सालें बाद जिस दिन दाते बावे दी चबरी ही, ते आखदे, माघ महीना दिन 10वें दा, दाते ने जग रचाई। माघ महीना ते दिन 10वें दा, दाते ने जग रचाई। 22 मंडियें धाम भेजी ते नगर धाम पजाई। 22 मंडियें च धाम गई, बावे दे चबरी दी, सारे नगर च धाम गई। धामां भई बावे लद्दे दी चबरी, सारे खबर फैली। आखदे 60 सुआरें बांगी चाड़क चोलो दे आड़ न्हाए। 60 सुआरें उप्पर बैठे दा बांगी दा चाड़क ते चोलो दे लुहार इत्थे हे चूहे चक्का दे विच। चोलो ने आड़ नपाए दा। चोलो भी बांगी दा भ्रा, पर ओह् भला मानस, शरीफ। ओह् चाड़क उप्परा लुहार बनी गेआ, क्योंकि उसी विश्वकर्मा दे दर्शन होए दे। विश्वकर्मा साक्षात उसी मिले दा हा। इक दिन चोलो जेह्ड़ा ना शिकार खेला दा हा, ते उसी विश्वकर्मा दे दर्शन होए। ते विश्वकर्मा ने आखेआ कि तू लुहार बनी जा, इत्थै लुहार कोई निं ऐ, तरखान कोई निं ऐ। आखला, "महाराज जी, लुहार बनने लेई कोई कसब बी चाहिदा।" उन्नै आखेआ, "चिंता निं कर, कसब तुगी मी देना।" विश्वकर्मा ने आखेआ, "जा, इक रबड़ा दी, ओह् ओह्दे च सुट्टेआं पानिया च, ओह् मच्छी बनियै तरी जा।" ऐसी किरपा होई महाराज जी, चोलो लुहार मशहूर होई, चाड़ चोपड़ा लुहार बनी गेआ। ते सारे जेह्ड़े कम्म न, ओह्दे कोलों करवांदे हे। बांगी दा भ्राऽ हा, पर विभीषण आंह्गर लेखा भला मानस, शरीफ बंदा। आखदे, 60 सुआरें बांगी चाड़ के चोलो दे आरण आई। बोले चोलो वचन करे जिन, बांगी गी गल्ल पुच्छने जाई। बोल भरावा, तू कुदरा दी कीती चढ़ाई? चोलो पुछदा कि अज्ज एह् 60 सुआर लेइयै ते कुदरा दी चढ़ाई करी ओड़ी ऐ तू? बोले बांगी वचन करे जिन, चोलो गी गल्ल सनाई। आखदा, "चोलो चलेआ, मैं परोता ही मारना, अज्ज मैं परोता ही मारना ऐ।" जिसलै इन्नी गल्ल बांगी आखदा ना कि मैं परोता ही मारन चलेआ, इन्नियां गल्लां सुनदे चोला दी देही कंबी सारी। इन्नियां गल्लां जिसलै सुनदा ते चोलो कंबदा ऐ, शरीर कंबी जंदा ऐ। आखदा, "आपूं भरावा नरका गी चलेआ ते सभा लेई चलेआ सारी। आपूं ते तू नरका ही जा दा, एह् सभा बी सारी नरका ही लेई चलेआ। गौ ब्राह्मण दी हत्या भरावा जुग जुग मिटनी नाई।" एह् ब्राह्मण ही, एह् गुरु आ। जेह्ड़े लोक गुरु मारदे, ब्राह्मण मारदे, परोह्त मारदे, जुग जुग उ'नेंगी कलंक लग्गी जंदा ऐ। एह् पाप निं करेआं। बोले बांगी वचन करे जिन, चोलो गी गल्ल सनाई। अज्ज चोलो बी बज्झे दे रैह्ना में, अज्ज निं मिगी समझा। जिसलै चोलो ने दिक्खेआ कि उ'नें मुड़दा निं, इन्न अज्ज पाप करना करना ऐ, डरदे मारे चोलो लुहारा ने अग्ग कुल्ले गी लाई। उन्न आखेआ, "इन्न मारना परोह्त, ते परोह्त जाना लग्गी, इन्न ते साढ़ा खानदान तबाह करी ओड़ना। एह् हत्या लग्गी जानी ऐ, इन्न पापिया गी, एह्दी ते बुद्धि कम्म निं करा दी।" उसलै आखदे, डरदे मारे चोलो लुहारा ने अग्ग कुल्ले गी लाई, कुल्ला फूकियै टब्बर लेइयै ते म्हीन जाइयै डेरा लाई। आखन लगा, "दादा, मी हत्या चों बाहर होई आई, मिगी निं हून कुछ बी आखेआ, मी जात गै मिटाई ओड़ी ऐ, मी लुहार बनी गेआ, मिगी माफी देई ओड़ेआ दादा देव।" पैह्लें गै माफी मंगन लगी पेआ ओह्। उसी समझदार बंदे गी लब्भा दा होंदा कि पाप दा केह् रिजल्ट ऐ। हत्या कोलू बाहर होई, हत्या कोलू बाहर होई। आखदे उस मौके दाते दे बावे दी चबरी ऐ। 84 पिंडें दे लोक धाम खान आए दे न, पूरी ब्रह्मपुरी कट्ठी होई दी ऐ। दाता सेज मनसा दा पूजा करा दा। इन्ने चिरै गी इ'नें दरालियें कामें गी मारेआ। जेह्ड़े ओह् 300 कमां पैली दित्ती दी ही दाते गी आसन, ओह्दे च दाते ने हल जलगाए बाह्ने लेई। ते उ'नें केह् कीता, उ'नें सोचेआ कि दाते ने आपे दांद छडान औंदा, कामें गी छडान औना ऐ, ते जिसलै ओह् दांद छडान औग, ओह् कामें गी छडान औग ते अस मारी ओड़गे। ते ओह् कामें हल बाह् दे हे, दरालिये आए, उ'नें कुछ कामें मारे, दांद बन्नी ले। जिनें कामें बावे लद्दे दी दुहाई पाई, उ'नेंगी घायल करियै छोड़ी ओड़ेआ। जिनें दाते दी दुहाई पाई, उंदियां जीभां गै बड्ढी ओड़ियां, उ'नेंगी मारी ओड़ेआ। ओह् खूनो खून होए दे कामें जेह्ड़े घर गे रोंदे। अग्गें दाता सेज मनसा दा, ब्रह्मपुरी कट्ठी होई दी, अन्न बने दा, रुट्टी बनी दी। रोंदे ढोंदे कामें जिसलै दाते कोल गे, दाते ने दिक्खेआ, "भई केह् होआ?" आखले, "दाता, एह् तेरे जजमाने कीता साढ़ा, दांद बन्नी ले न, जिनें बावे लद्दे दी दुहाई पाई ऐ, उ'नेंगी उ'नें छोड़ी ओड़ेआ, जिनेंगी तेरी दुहाई पाई, उ'नेंगी उ'नें मारी ओड़ेआ। एह् तेरे जजमाने दा।" इन्नियां गल्लां सुनदा दाता नाग वांगू सरलाई। इन्नियां गल्लां जिसलै दाता सुनदा ते ब्रह्म तेज च आई, ब्रह्म तेज च दाता आई गेआ। आखदे उस मौके चरबेदारा गी हुक्म करदा, "मेरा गरड़ा दे बाहर कढाई।" चरबादार होंदा जेह्ड़ा घोड़े गी संगारदा, उसी आखदा, "मेरा घोड़ा संगार।" जिसलै मां गी पता लग्गा ते मां पुछदी, "कुत्थै जा दा?" आखला, "मां, तुस धाम खोलो, लंगर खोलो, मी 2 मिंट च आया दांद छडाई।" इ'यां माड़ा जेहा झगड़ा होई गेआ जजमाने दा, ते मी 2 मिंट च दांद भुक्खे न, त्रेहाए दे, सवेरे दे बज्झे दे न, उ'नेंगी कन्नै छडाई आना। जिसलै इन्नी गल्ल दाते ने आखी ते मां सेही करी, मां सेही करी गेई। मां आखदी, "बच्चू, नेईं जाना, उत्थै नेईं जाना।" ते ठाके दे दाता आखे नेईं लगदा, नेईं लगदा समझै। दाता आखदा, "मां, मी जाना।" जिसलै दाता जान लगदा ना, ते महाराज जी, मां कोठे उप्पर चढ़ियै सगन बचारदी ऐ पुत्तरा दे। जिसलै सगन बचारदी, पैह्ला सगन माता आलमा, मिटी गोह्टें दी अंगारी, धुखदी अंगारी। एह् धुखदी अंगारी गोह्टें दी मिलनी ऐ, फ्ही अपसगन होंदा। दूआ सगन माता आलमा, डैन पिंडा पर लाई, ओह् जेह्ड़ी लूंदी होंदी ऐ, ओह् बार-बार पिंडा पर, एह् बी सगन भैड़ा होंदा। बिशियार, बिशियार सप्प मिलना, काला सप्प, एह् बी अपसगन होंदा। ते जिसलै दिक्खे सगन माता ने, ते केह् आखदी कोठे पर बेहियै? आखदी, "जिनें सगनें चलेआ बच्चा, तूं जींदे आना नाई। मां पुत्तरा दा पेआ बसोड़ा, हून जींदे मिलना। जिनें सगनें कन्नै तूं जा दा पुत्तरा, हून तूं जींदे निं होना। हून निं ओह् मां पुत्तरा दा बछोड़ा होना, ते बछोड़ा पेई जाना।" ते दाता जंदा, जिसलै बलौला दे बिच पुजदा ऐ, ते अग्गें ठंडरे बैठे दे, हत्थें गड़बियां, लक्कें धोतियां। ओह् पापी मसेर जेह्ड़े बैठे दे, ते दाता जा दा हा दांद छडान। दाते ने आखेआ, "यार, तुस इत्थै केह् करा दे? जल्दी जाओ, माता आलमा तुसेंगी बलगा दी, धाम खु'ल्ली गेई ऐ, जल्दी जाओ।" ते आखला, "दाता, सानू घर भेजा दा ते तू कुत्थै जा दा?" पापी कंबल बछान लगी पौंदे। दाता आखदा, "मैं आया।" आखन लगे, "भाई, तू बड्डा बंदा, अस निक्के बंदे आं, तू थोड़े साढ़े कोल बौह्ना ऐ।" ते दाते ने सोचेआ, चलो, दाता घोड़े उप्परा उतरदा ऐ। जिसलै घोड़े उप्परा उतरदा ना, ते ओह् पापी कंबल बछांदे न ते बिच बठाई लैंदे दाते गी। जिसलै दाते ने पिच्छे मुड़ियै दिक्खेआ ते हेड़ी जट्ट, हेड़ी जट्ट बी रले दा। दाते ने जिसलै हेड़ी जट्टा गी दिक्खेआ, दाते गी शक्क पेई गेआ। हेड़ी जट्टा ने पिच्छू दा घोड़ा फड़ेआ ते चंगी चाल्ली ब'न्नी ओड़ेआ। सारे रले दे हे, इन्नी बांगां कस्सियै ब'न्नियां हेड़ी जट्टा ने, भी ओह् घोड़ा खु'ल्ली निं जाए। जे घोड़ा खु'ल्ली गेआ ते दाते ने हत्थ निं आना। हेड़ी जट्टा ने चंगी चाल्ली घोड़ा ब'न्नी गेआ ते उ'नें पापियें बिच लेआ दाते गी बठाई। मिट्ठियां मिट्ठियां गल्लां करदे न पापी ते लैंदे सार रसाई। मिट्ठी मिट्ठियां गल्लां करियै ते सार रसा दे हे। हैं? भोला भाला दाता, सिद्धा सादा बेचारा। आखदे बिच बठाइयै ना दाते गी, ते महाराज जी कटारें दियां सुट्टदे न। कटार फड़े दे न, दाते दी बक्खी दे बिच मारदे न। रले दे हे, ओह् दाता इ'यां कटार बक्खी च खिचदा, संड करांदा, ते घोड़े दे कोल जंदा, डिगदा, ढौंदा, लहू लुहान होए दा। पर घोड़ा बुरी चाल्ली हेड़ी जट्टा ने बन्ने दा। उन्न आखेआ, "हो, तू मेरा दुद्ध भ्राऽ हा, तू पाप कमाया। उद्धरा मसेरें, उद्धरा दुद्ध भ्राऽ।" जिसलै संड करांदा कटारे दी, दाता घोड़े कोल पुजदा ना, ते उसलै ठंडरे जेह्ड़े रौला पाई ओड़दे न, आखदे, "ओ जल्दी इसी घेरा मारी लैओ, साढ़े कोलू नट्ठी गेआ। एह् निं मरदा साढ़े कोलू।" जिसलै उ'नें रौला पाया ते पलाइयें दे बिच सप्पे दे चाड़क जेह्ड़े दाते गी घेरा लेआ पाया। लहू लुहान होए दा दाता। बांगी चाढ़ औंदा जिसलै, दिखदा दादा चमुखे दरालिये पापी घेरा पाई लैंदे न कल्ले गै। जि'यां गवा गी घेरा पांदे, इ'यां घेरा सारे मिलियै पाई लैंदे न। 12 साल दा दाता उसलै आखदा, "मां, हून तेरा मेरा, मेरा मेरा।" उसलै बांगी तलवारी दा फट्ट मारदा ते मुंडी ओड़दा बड्ढी। तलवारी दा फट्ट दिंदा ते मुंडी ओड़दा बड्ढी दाते दी। ते आखदे उस मौके घोड़ा बथेरा मारदा, ओह् बांगा निं टुटदी, क्योंकि एड़ी जट्टां दी बी सारे दी ही, सारे मिले दे हे। उसलै घोड़े दियां बांगां टुटदियां ते लोथ लेइयै, जेह्ड़ी धड़ लेइयै दाते दी, घोड़ा बीरपुर औंदा। जिसलै बीरपुर औंदा ते खूहा दे उप्पर कुछ स्त्रियां पानी भरा दियां, जित्थै दाते दा देरा ऐ, ओह् दिखदियां ते मुंडी है निं, ते मुंडी दे बगैर धड़ आवा दी। चर्चा दी गल्ल जिसलै करदियां, उत्थै धड़ डिग्गी पौंदी ऐ, जित्थै दाते दा देरा बने दा। बोलो दाता रणपत देव महाराज की जय। रोंदा रोंदा घोड़ा ते कुत्ता घर जंदे न। फिर माता घोड़े कुत्ते गी पुछदी ऐ, "कुत्थै छोड़ी आया अपनी जोड़ी?" ते कुत्ता उप्पर मूंह करी करियै रोंदा ऐ। "भी अज्ज मिगी जीभ दे सरस्वती, मैं सनां माता गी।" उसलै कुत्ता जेह्ड़ा ऐ, मां दी साड़ी फड़ी फड़ियै खिचदा ऐ, कुर्ता फड़ी फड़ियै खिचदा ऐ, जित्थै उ'नें मुंडी दब्बी दी ही दाते दी। मुंडी दब्बी बैठे दे हे ते अन्ने होई गेदे हे। अन्ने होई गेदे हे, उत्थै गै फिरी जा दे हे सारे, लब्भा दा निं ही अक्खें। ते उसलै माता आलमा फिर केह् करदी, परोह्तें दे घर जंदी, परोह्तें गी आखदी, "चलो मेरे कन्नै, मेरे पुत्तरा गी मुंडी तुप्पन जाना।" डरदे मारे कोई निं जंदा। परोह्त जवाब देई जंदे न, आखदे, "जने कने कने अड़ियां करदा, ओड़ेआ कुसा ने मारी। अग्गूं लब्भा दा कि एह्दा वंश गै निं चलना ते असें परोह्ती केह् करनी? दाते गी ते मारी ओड़ेआ, ते अग्गूं वंश गै निं चलना ते परोह्ती केह् करनी असें?" ओह् जवाब देई जंदे न, आखदे, "असें निं जाना।" फिर एह् जेह्ड़ा कलांदरी ऐ ना, एह् बेचारा रसोइये दा कम्म करा दा। आखदे, इन्न माता कन्नै गेआ, माता जंदी ऐ। उस समें जिसलै माता जंदी ते अग्गें दिखदे, ओह् अन्ने होइयै ते मुंडी दे दुआले दुआले फिरा दे, जित्थै मुंडी दब्बी दी ही ना, उत्थै अन्ने होए दे फिरा दे। माता ने सोचेआ, जे मी इं'दे कन्नै औखी होई ते इ'नें मुंडी निं देनी, ते जिसलै मुंडी निं देनी ते मेरे बच्चे दा संस्कार कि'यां होग? ते सारे माता गी आखदे, "माता, साढ़ी बुद्धि भ्रिश्ट होई दी, साढ़े कोल पाप होई गेआ, सानू माफ करी ओड़ेआ।" माता फिर आखदी, मुंडी लैने लेई आखदी ऐ, "कोई गल्ल निं बच्चा, इक बच्चा मेरा मरी गेआ, तुस बी मेरे बच्चे गै ओ, पर मिगी मुंडी देई ओड़ो।" जि'यां फिर ओह् मुंडी दिंदी ना माता, मुंडी लेइयै सती होआ दी ऐ। एह् जेह्ड़ा दाते दा पुत्तर भोजो ऐ, मां दे आशीर्वाद कन्नै होआ, आशीर्वाद कन्नै वंश चलाने। कि आखदे उस समें देवी शुक्रा गी मां मना करदी ऐ, ओह् आखदी, "नेईं, तू सती निं होना, क्योंकि तू गर्भवती ऐ, मैं सती होना। तू अपने बच्चे गी पालियै, ब्याहियै ते फिर सती होया, इन्ना चिर अस तुगी बलगदे रौह्गे। जिन्ना चिर तू सती निं होगी, इन्ना चिर इंतजार करगे। पुत्तर ब्याहियै ते फिर।" ते उसलै माता आलमा खूहा दे उप्पर अपने पुत्तरा गी गोदी च लैंदी ऐ। सारी दुनिया दिक्खा दी ऐ कि अज्ज मां जींदी कि'यां सड़दी ऐ। कन्नै कन्नै हवन करदी जंदी ऐ ते कन्नै कन्नै दाते गी गोदी च लेई दी चिखा पर बेही जंदी। तो आखदे उसलै माता आलमा जींदी सती होई ही अपने पुत्तरा दे कन्नै। जींदी सती होइयै स्वर्ग चली गेई। कथा ते बड़ी लम्मी ऐ, पर समां बड़ा ऐ। पर आखदे ओह् दाता ते माता स्वर्ग च पंघूड़े जाई बैठे। सच्चा बंदा निं मरदा ऐ महाराज, पापी मरदा। 12 साल होआ हा दाते गी मोए दे। इक अवधो ब्राह्मण, ओह् सीता मंगदा हा। सधारण बंदा हा, शरीफ बंदा हा, भला मानस बंदा हा, ते रुट्टी आनियै दाते कोल खंदा हा। ते ओह् अवधो जेह्ड़ा ना, मीन कंतोली दी सीता करियै ते बलौला बीरपुरा ही जा दा। आखदे ना, बीरपुरा दा अवधो ब्राह्मण सीता करन को जाई, सीता हुंदा मंगना। मीन खड़तोली दी सीता करदा ते ढलिया बलौला आई। जिसलै बलौला दे बिच पुजदा ना अवधो, जित्थै दाता ते माता दा देरा बनेआ, उत्थै पुजदा ना, ते इ'यां चेता आया अवधो गी 12 सालें, यार, जिसलै दाता जींदा हा ते रोज मिगी कन्नै ब्हालियै रुट्टी खलांदा हा। संत बंदा हा। इ'यां याद आई, इत्थै माता चढ़ी ही, दाते दा संस्कार होआ हा। इ'यां ख्याल आया 12 सालें, जिसलै उप्पर दिखदा अक्खां खोह्लियै, ते दाते ने धोती पाई दी, ठौगरें दी पूजा करा दा, ते माता खिचड़ी बना दी। आखदे ध्यान करियै दिखदा अवधो ते दाता नजरी आई। दाते ने चिट्टे कपड़े पाए दे बैठे दा 12 सालें, माता रसोई करा दी। अवधो सोचदा, "एह् ते भूत न, एह् ते मरी गेदे न दोए, एह् भूत बनियै लब्भा दे।" अवधो डरदा मारा खिट्ट बलौला गी, फिर जंदा पिच्छे नठदा, "एह् भूत न, इ'नें मिगी मारी ओड़ना।" ते दाता आखदा, "मां, दिक्ख, ओह् अवधो जेह्ड़ा रोज मेरे कन्नै बेहियै रुट्टी खंदा हा, अज्ज साढ़े कोल डरा दा ऐ। चल मां, रोज मंगदा, गरीब बंदा ऐ, निक्के निक्के बच्चे न, चल मां, इसी तारी ओड़चै गरीबा गी बेचारे गी।" ओह् दाता ऐ ना, तारदा महाराज जी। दाता दौड़दा गेआ, अवधो दे जाई अग्गें खड़ोता, बाह्मां दा फड़ेआ अवधो गी, "अवधो, की डरा दा?" अवधो गी साह् चढ़े दा, फड़ियै ते दाता उत्थै लेई आया जित्थै माता खिचड़ी बना दी। पैह्ले खिचड़ी गै बनदी। आखदे उत्थै लेई आया ते केह् आखदा, "मां, पा हां, द'ऊं चौकियां लग्गी गेइयां, द'ऊं पत्तलें च रुट्टी आई गेई।" ते आखन लगा, "अवधो, खा।" अवधो सोचदा, "जे ना करना तां बी मारी ओड़ना इ'नें, चलो खाई लैना।" खा दा ऐ, पर सोचा दा, "रुट्टी च वासना, रुट्टी च खुशबू, एह् ते स्वर्ग दी खाने आ।" लोक आखदे भूते प्रेतें दे खाने च वासना नहीं होंदी, पर इत्थै ते वासना आवा दी ऐ, एह् ते स्वर्ग दी रुट्टी ऐ। डरदा मारा खा दा ऐ, दो चार ग्रास खादे ते जेह्ड़ी बची खिचड़ी, दाता आखा दा, "मां, जेह्ड़ी बची ऐ, इसी गंढी बन्नी दे ते टब्बर खाई लै।" दाते ने तारना हा। ते आखन लगा, "लै, टब्बरा वास्ते लेई जा, बाकी।" सोचा दा, "मी ते मरना, टब्बर की मारां?" ते ओह् गंढी बन्नी लैंदा खिचड़ी, चली पौंदा। जिसलै सरूटें दे औले पुजदा ना, ते ओह् गंढ खोह्लियै जि'यां सुट्टदा, इ'यां ओह् खिचड़ी जेह्ड़ी सुन्ने रपेऽ बनी जंदे महाराज। ठनक ठनक करदे सुन्ने दे रपेऽ बनी गे। दाते ने दस्सी माया, फिर लगदा चुन्न दौनें दौनें हत्थें, आखन लगा, "हो, एह् ते भगवान ऐ, जि'नेंगी में भूत आखा दा, एह् भगवान ऐ।" फिर दौड़दा पिच्छे आखदा, "उत्थै खिचड़ी पेई दी होनी।" जिसलै उत्थै खूहा पर आंदा ते कक्ख निं, ना दाता ना माता, उत्थै सिर्फ रेही गेदा पानी थोह्ड़ा जेहा। फिर आखदा, "दाता दर्शन दे, दाता दर्शन दे।" दाता आखदा, "हून इत्थै दर्शन निं तेरे होने, हून तुगी दर्शन होङन गेआ जी जाई। एह् जेह्ड़ा तुगी पैसा दित्ता ना, अद्धा छोड़ी आ घर, ते गेआ जी तेरा मेरा मेला हो।" ते जा देवी शुक्रा गी सनायां, ते दाता ते माता लब्भे निं ते सती होई गेआ। हून पुत्तरा गी ब्याहियै ते तूं भुल्ली गेदी ऐ सब कुछ। अस ते बलगा दे आं उसी। दिन दिन चाड़क चूड़े चढ़दे, निंदेआ करे लोकाई। लोक निंदेआ करा दे, ब्राह्मण मारी ओड़ेआ, परोह्त मारी ओड़ेआ, केह् होई? इस करियै जल्दी उसी आख सती होई जा, फिर इ'नेंगी हत्या लगी। अवधो जंदा बीरपुर, माता शुक्रा गी सनांदा जाइयै कि इ'यां दाता ते माता मिले न। आखन लगी, "तुगी मिले, सानू की नहीं मिले? तेरे मना च कोई लालच ऐ इत्थै कुछ मंगने दा?" कि दाता साढ़ा केह् चीज ऐ? मैं पिच्छे जेही एह् कथा गंढ, चाड़कें दा पिंड ऐ सारा। तो चाड़क आखले, "महाराज, तुसें साढ़ियां अक्खां खोह्ली ओड़ियां कि परोह्ता गी कि'यां मन्नना चाहिदा, परोह्ता दी किन्नी इज्जत करनी चाहिदी, परोह्त केह् चीज ऐ।" ते दाते दी कथा लेई इक कल सदवाह उत्थै बौह्ना। ओह् बी चांह्दे कि सानू कोई दाते दी कथा सनाए ते सानू बी पता लग्गे कि साढ़ा परोह्त कि'यै लेआ। ते मेरा आखने दा भाव ऐ, कथा बड़ी लम्मी ऐ, दाते दी अमर कथा, पर जेह्ड़ी में कोई बजुर्गें कोलू मासा सुनी दी ऐ, दाते दी कथा ते अनंत ऐ, पर जेह्ड़ी बजुर्गें कोलू सुनी दी ऐ, जेह्ड़ी में कोई अपने बजुर्गें कोलू सुनी दी ऐ, ओह् में सनाई ऐ। बाकी दाते दी कथा दा कोई अंत नहीं ऐ। ते में चाहना कि तुस अपने बच्चें गी दाते दी कथा सनाओ। दाते दी बड़ी सुंदर कथा ऐ। दाते दी कथा सुनगे ओ तुस, मालो माल होई जाओ। कुसा किस्म दी गरीबी नहीं रौह्ग। दाते ने ते आखेआ हा अबदो गी, "अबदो, जा मेरी कथा गायां, तेरियां 100 पीढ़ियां खंदियां रौह्ङन।" जेह्ड़ा दाते दी कथा गांदा ना, ओह् कदें भुक्खा नहीं रौंह्दा ते कदें गरीब नहीं रौंह्दा। ओह् बी खलाने आह्ला बनी जंदा जेह्ड़ा दाते दी कथा सनांदा। तुस बी अपने दाते दी कथा गी गा करो, दिक्खो दाता कुत्थै पजांदा तुसें। ते जे साढ़े बच्चें गी नहीं पता दाता केह् चीज ऐ, ते असें केह् मत्था टेकना, पैह्लें दस्सो। मत्था टकोंदा बी उसलै जिसलै कुसै दे बारे च पता होग। दाता बड़ी बड्डी हस्ती ऐ, दाता ओह् हस्ती ऐ जेह्ड़ा चौलें दे दाने दे सुन्ने दियां मोहरां बनांदा। दाता ओह् हस्ती ऐ जिन्न इक अद्धे सकैंड च अबदो गी गेआ जी दा उत्तर बैनी सुट्टी ओड़ेआ। दाता बड़ी बड्डी हस्ती, बड़ी बड्डी हस्ती। फिर कुतै मौका लग्गग ते तुसें दाते दी महिमा सनांग। अज्ज कथा इत्थै विराम, क्योंकि माहौल भी अज्ज खराब ऐ। बोलो दाता रणपा देव महाराज की जय। माता आलमा की जय। माता शुक्रा की जय। अबदो नाथ की जय। इस बारी इक कलांदरिया परोह्त बनेआ साढ़े। तां कलांदरिये परोह्त वीरपुर होंदे। ते बड़कुए गी क्यासन देई सकदे ओ, पर जिस दिन कोई दिन त्यहार होवे, उस दिन माता ने आखे दा, "तू साढ़े घर नहीं आ।" अग्गें एह् बी कथा होनी ऐ कि जिसलै बड़कुए माता शुक्रा दा डोला फड़ लेआ हा, डोला फड़ लेआ हा, "साढ़ा क्यासन लाई आ, अस भुक्खे मरी जागे।" ते फिर माता आलमा आखी दी ऐ कि कलांदरिया परोह्त होग, ते देवी शुक्रा अग्गें जिसलै रोए बड़कुए जाइयै, "ते अस मरी जागे, साढ़ा क्यासन लाई आ।" पता कि दाते दी महिमा अग्गूं बड़ी होनी ऐ, दाते दा परिवार बड़ा होना ऐ, ते जेह्ड़ा दाते दी महिमा क्यासन, जेह्ड़ा इत्थै क्यासन वीरपुर जाग, ओह् भुक्खा मरी सकदा? दाते दी कथा सनाने आह्ला भुक्खा मरी सकदा? औंदी गै निं कथा ते इ'नें भुक्खे ते मरना। जेह्ड़ा अज्ज बी दाते दी महिमा सना दा, कदें भुक्खा निं रेही सकदा। सच्च में आखां, उस्सा समें फिर देवी शुक्रा ने आखेआ हा, "जाओ, जेह्ड़ा अंगद मंगल सज्जू मैंग ऐ, ओह्दी परोती थुआड़ी, ते जेह्ड़ा भोज ओह्दी औलाद होग, ओह्दी परोती कलांदरी ऐ।" अग्गें कथा औनी ऐ, पर में इत्थै माफी मंगी लैं। दाते देव दी कथा गांदे मिगी बड़ा मजा औंदा, में चेता भुल्ली जन्ना। क्यों कि जिसलै दाते दी कथा गाना ना, ते मेरा रोम रोम इ'यां होई जंदा कि जि'यां में है गै नहीं। क्योंकि दाता ओह् हस्ती ऐ, दाता निक्की मुट्टी पावर है नहीं ऐ, बड़ी बड्डी पावर ऐ। ते दाते दे चरणें लग्गी जाओ, दाते दे गुण गाओ, दाते दी जय जय करो ते थुआड़ी भी जय जयकार होई जाए। ते हून सारे खड़े होइयै आरती करी लैओ, समां बड़ा होई गेआ, ओह्दे बाद लंगर खाई लैओ। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण। बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरि। जो ध्यावे फल पावे। दुख विनाशे मन का, स्वामी दुख विनाशे मन का। सुख सम्मति घर आवे। श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। हरि ओम जय राधा कृष्ण हरि। तुम पूरन परमात्मा। तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर। पार ब्रह्म परमेश्वर। तुम सबके स्वामी। हरि ओम जय राधा कृष्ण हरि। तुम करुणा के सागर। तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख खल कामी। मैं सेवक प्रभु स्वामी। कृपा करो वरदाता। हरि ओम जय राधा कृष्ण। एक अगोचर। सब प्राणन के, स्वामी सबके प्राणन के। किस विध मिलो दयामय। केड़े वेले मिलो वत्सल वाले। तुम को मैं तुम ते। ओम जय राधा कृष्ण हरि। दीन बंधु दुख हरता। ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ। अपनी शरण लगाओ। द्वार पड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरि। विषय विकार मिटाओ। पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ। हृदय से प्रेम बढ़ाओ। संतन की सेवा। हरि ओम जय राधा कृष्ण हरि। तन मन धन सब है तेरा। स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण। तेरा तेरे आधीन। क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरि। श्याम सुंदर जी की आरती। जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी। कहत हरि हर स्वामी। मनवांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरि। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट। दास जनों के अवगुण। बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरि। अज्ज तुसें देवतें गी विदा करना ऐ, तीर्थें गी, जेह्ड़े असें 7 दिन इत्थै हे, जै बोली। हून देवता अपने अपने लोक गी जान लगे न। जि'यां अस साढ़े रिश्तेदार आंदे ते उ'नेंगी विदा करने आं, इ'यां असें देवतें गी विदा करना ऐ। तुसें जै बोलनी, में जिदी जिदी आखदा जां। जिस देवता दी जै बोलगे, उन्न अपने अपने आसन उप्पर बेहियै ते जाना अपने अपने विमान च बेहियै, तुसें गी आशीर्वाद देइयै। एह् सारे देवता आए दे न जिंदी में जै बोलन लगा। हून एह् जान लगे ना अपने अपने लोक गी। जे अस इ'नेंगी विदा निं ना करगे ते फिर साल भर सानूं इत्थै पूजा करने पौनी, ओह् ते अस करी निं सकदे। ते इस करियै इ'यै आखना कि देवता, हून तुस अपने अपने लोक गी जाओ, सानूं आशीर्वाद देइयै। बोल सियापति रामचंद्र भगवान। जै जोरियै बोलो, देवता जान लगे ना तुसें आशीर्वाद देइयै। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। द्वादश ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 51 शक्तिपीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। दाता रणपा देव महाराज की जय। माता अलमा, माता शुक्रा, की जय। महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। सर्व ब्राह्मणों की जय। धर्म की जय हो। अधर्म का विनाश हो। प्राणियों सत्य भावना विश्व का कल्याण। जयकारा शेरां वाली दा। बोल सच्चे दरबार की जय। जयकारा दाता रणपा देव जी दा। बोल सच्चे दरबार की जय। जयकारा शास्त्री महाराज दा। बोल सच्चे दरबार। जयकारा वीर बजरंगे, हर हर महादेव शिव शंभो। तो सारे लंगर खाइयै जाना। जय श्री राम सारे। सारे रुट्टी खाइयै जाना, रुट्टी बनी दी सारी संगत। हां, सारे बेही जाओ, लंगर खाओ, लंगर खाइयै जाओ सारे। हां, सारे बेही जाओ। कलशें दा जल जेह्ड़ा ओह् थुआड़े उप्पर सारे स्नान करवाना। जय श्री राम पंडित जी। सारे अपने अपने स्थान पर बैठी जाना और जल दा अभिषेक होना। सारे अपने अपने स्थान पर बैठी जाओ पैह्लें, ओह्दे बाद अगला कार्य शुरू हो। जल लेई लैओ तुस इक इक। सारे बैठी जाओ, तुस सारे बैठी जाओ, अपने अपने स्थान पर बैठी जाओ पैह्लें। थल्ले छोड़ी दो। जल दा अभिषेक करी दो। पर करी दो। ॐ हरिः ॐ। वायोः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः, पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः, वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः, सर्वगुं शान्तिः, शान्तिरेव शान्तिः, सामा शान्तिरे।